है कि नहीं? तो थोड़ा सा निवेदन हे, 2 दिन बचे, पूछी बाचे हे, गाय ह निकल गे हे, बने सुन ला। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो आप समझिए कि आप गए कहाँ? हरिद्वार। अउ हरिद्वार में का हे? गंगा मैया। अउ वहाँ तीर्थाटन भी करना हे। तो हम कहाँ गए? आश्रम में। अउ आश्रम में गए तो अपने वस्त्र को, कपड़ा को सब रख दिए और बस लोटा लिए तांबा का, और क्या लाने गए? गंगा जी। गंगा जी में स्नान किए और स्नान करके हमारे ठाकुर जी कहाँ हे? आश्रम में रखे न, तइसने लट्टू गोपाल। अउ ठाकुर जी ल नहवाना हे। अउ आश्रम में बाहर में गए तो ताला चाबी लगा के जाबेच भाई। तो जैसे ही लोटा को रख के ताला खोल रहे हैं, उसी समय कुत्ता आया है। कोन आइस? श्वान आया और वो तांबे के लोटा को जूठा कर दिया, चाट दिया। अब आप अंदर जाके क्या उसी पानी को, जल को ठाकुर जी को नहलाएंगे क्या? कइसे राम सेवक, नहवाबे? लोटा ल जूठा कर दे कुकुर तेन ला, ठाकुर जी ला नहीं नहवा नहीं। अउ जो गंगा जी में वइसने वइसने कई ठक कुत्ता बहत हे, जइसे महाप्रलय होइस नहीं केदारनाथ के, अउ कर प्रलय हम खुद गे रहेन भाई, गुरु जी की कृपा से हम उही में रहेन हरिद्वार में। बड़े वाला जो बांध रहे नहीं तेन भड़ाम भड़ बाजा हे, तो का कार, का गैस, का आदमी, का जीव, का जंतु, सब वो हवय। अब मरे वाला अलग, अब मरे में तो आदमी कतना मरे हे। तो गंगा मैया के फिर भी जयकारा होथे कि नहीं? बोलो गंगा मैया की जय हो। तो वो गंगा है और लोटा के पानी कोन हे? गंदा है। तो वही प्रकार से हमन लोटा के पानी अन, कोन अन? अन संत जी। अउ वो कोन हरे? गंगा मैया कृष्ण हरे, साक्षात भगवान है। ऐसे बोल के उनको समझाए, तब वो समझ गए। अब बोलो महारास की जय हो। अब धीरे से बात आगे बढ़ी, अब आगे बढ़ी कथा। तो आगे में क्या हुआ, एक बार अंबिका मंदिर में नंद बाबा भगवान की पूजा कर रहे थे। नंद बाबा क्या कर रहे थे? कृष्ण भगवान के पिताजी भगवान की पूजा कर रहे थे। तो पूजा कर रहे थे ना, तो उसी समय एक अजगर सर्प आया और भगवान कृष्ण के चरण को, नंद बाबा को लीलने लग गए। अजगर लीलने वाला हरे। तो भगवान कृष्ण के चरण जैसे ही पड़े, उनका मुक्ति हो गया और आकाश से देवता लोग दुमदुमी बजाने लग गए। दुमदुमी बजाने लग गए जी। अब नारद जी को थोड़ा लगा, क्या अब बात ऐसे नहीं बढ़ेगी, कुछ ना कुछ किया जाए, प्रभु नहीं तो रासे रास करत रह जही। तो नारद जी श्रीमन नारायण नारायण करते हुए कहाँ पहुंचे? कंस के दरबार में। और कंस के दरबार में गए तो कंस ने उनको नमस्कार किया, महाराज जी बड़ा प्रणाम, आपको स्वागत है, क्योंकि आप देव ऋषि हैं। तो कंस महाराज को नारद जी कह दिए, अरे बहुत हो गया जी, अब मैं आपका विजय श्री देखना चाहता हूं। भगवान ला मार अइसे नहीं किहिस ना, बोलना अपराध है, बोले बोले में फरक हे गा। तो बोले, मैं आपका विजय श्री देखना चाहता हूं। धनुष यज्ञ वज्ञ रख दो, इशारा कर दिए, बाकी आप देख लेना, ऐसा बोल दिए। और मैं कल सुबेरे तक के मैं आपका विजय देखना चाहता हूं, एक दो दिन में, ऐसे बोले। और वहां से प्रणाम किए और भगवान के पास पहुंच गए। किसके पास पहुंच गए? कृष्ण के पास, कृष्ण जी के पास। और कृष्ण जी के पास चले गए, भगवान को प्रणाम किए। तो भगवान जी बोले, क्यों नारद जी, कहां से आ रहे हो? भगवान तो सब जानते हैं। कर्तुम अकर्तुम अन्यथा समर्थः स कर्तुम। तो बोले, प्रभु आप तो सब जानते हैं, मैं यही देखना चाहता हूं कि आप ये कंस रूपी जो है, इसका पाप का घड़ा भर गया है, इसको जल्द से जल्द आप मारे, ये मैं चाहता हूं। तो भगवान बोले, वहां क्या बोलकर आए हो आप? मैं आपका विजय चाहता हूं बोलकर आए हो। तो प्रभु कुछ बात बनाने के लिए तो बोलना पड़ता है ना। तो भगवान बोले, ठीक है, हम व्यवस्था करेंगे। तो कंस जो है फिर मीटिंग किए और भगवान को लाने के लिए व्यवस्था किया जाए। किसको लाने के लिए? कंस को लाने के लिए। तब कोन बुला के लावय, इहाँ धनुष यज्ञ होवत हे बोल के। तो अक्रूर जी ल रात कन बोलिस, अक्रूर जी, आप वृंदावन जाइए और कृष्ण जो है नंद के लाला, उनको यज्ञ का निमंत्रण दीजिए, धनुष यज्ञ है बोलकर हम उनको यहीं लाकर मारेंगे, आएंगे तो हम यहीं मारेंगे। इतना दिन से वहां बैठे, भेज भेज के नहीं मार सके, अब यहां बुला के मारोगे? तो उनको समझाए, किसको? कंस को अक्रूर जी। बोले, ऐसा मत करो, छोटे छोटे लाल हैं, बच्चे हैं, तुम हमारी बात मानते हो कि नहीं? नहीं तो हम तुमको तुरंत तलवार से मार देंगे, नहीं तो फांसी लगा देंगे। तो अक्रूर सोचने लगे, इनसे मरने से अच्छा है मैं भगवान के दर्शन करूं, लाला का दर्शन करूं। तो प्रातः काल हुई और प्रातः काल होते ही अक्रूर जी कहाँ चल दिए? वृंदावन में। बोलो वृंदावन धाम की जय हो। अब वहां पहुंचे, अब पहुंच के पहले अंदर घुसिस जी, कृष्ण कन्हैया जान गए कि काका हमको लेने आए हैं। तो पहले घर में जाओ, बातचीत करो, समझाओ, उसके बाद प्रस्ताव रखना। तो काका और भगवान कृष्ण का बात हो चुका था, हमारी माता और पिताजी को आप बात कर लीजिए, हम जाएंगे। तो रात में भोजन प्रसादी हुआ अक्रूर जी का, और अक्रूर जी का भोजन प्रसादी हुआ तो उनको समझाया गया जी कि धनुष यज्ञ रखे हैं और इनके मामा जी इनको बुला रहे हैं। तो भगवान बोले, नंद बाबा, वो यज्ञ में क्या करने जाएंगे? अरे चिंता मत करो, मैं तो रहूंगा, ऐसा बोल रहे हैं। और अंदर से बोल रहे हैं भगवान कृष्ण है, वो कुछ भी नहीं होने देंगे। यशोदा मैया रोने लग गई, लाला यहाँ जाएंगे। गोपियां कृष्ण से कह रही हैं, लाला अब जाने वाला है। तो सब के सब पूरा, एक गोपी ल पता चलिस ना, तो पूरा वृंदावन के सब गोपी ल पता चल गई कि कन्हैया जाने वाले हैं बोल के। और जाने वाले हैं जब पता चला, तो सब के सब रात को ही आ गए नंद बाबा के घर के पास। और घर के पास आकर उनके रथ के पास सामने सब बैठे हैं, कैसे जाएंगे हम देखते हैं बोल के। तो एक गोपी का बोलथे, अरे ये कौन आया है? अक्रूर, जिसका नाम ही बड़ा क्रूर है, वो तो ऐसे ही काम करेगा, क्रूर है, बहुत क्रूर है, जो हमारे प्राण प्रीतम को यहां से ले जाने आया है। अब प्रातः काल हुई, प्रातः काल हुई तो भगवान कृष्ण बलदाऊ भैया निकलने वाले थे, जा रहे हैं, रथ में बैठ रहे हैं। तो सब गोपी लोग बोले कि कन्हैया आप मत जाएं। तो बोले, चिंता मत करो, मैं आ जाऊंगा। सब गोपी को भगवान आश्वासन दिए, राधा रानी को आश्वासन दिए और उसके बाद रथ में बैठ कर निकल गए। और रथ में बैठ कर निकल गए तो बीच में पड़ता है यमुना मैया। मथुरा और वृंदावन के बीच में यमुना मैया रास्ते में। तो वहां स्नान कर लूं बोल के स्नान किए जी। कौन? अक्रूर जी। और रथ में बैठे बैठे सोच रहे हैं, क्या सोच रहे हैं कि ये छोटे छोटे बाल गोपाल को कंस मार देगा बोल के। लाने के लिए तो ला रहे हैं, रथ में सोच रहे हैं, और जब स्नान करे तो भी बात सोच रहे हैं। और जब यमुना जी में अक्रूर जी स्नान करने लगे तो उनको झांकी दर्शन हुआ, शेष नारायण पर बैठे हुए भगवान श्री कृष्णचंद्र जी को देखे और डुबकी लगाए, फिर ऊपर देखते हैं तो रथ में बैठे कृष्णचंद्र जी को देखे। तो दो तीन डुबकी लगाए, स्नान किए और स्नान करने के बाद उनको पूर्ण आश्वासन हो गया, विश्वास हो गया कि ये साक्षात पूर्ण ब्रह्म है, कंस कुछ नहीं बिगाड़ पाएंगे कृष्ण जी का। तो निकल गए जी। हाँ, ले आप, रास महाराज। आइए, विरह गीत, जहाँ जा रहे हैं भगवान। हो मेरी जीवन बगिया सूख चली, घनश्याम तू रस बरसाता जा। आशाओं की भरी डाली बस एक कली खिलाता जा। हो मैं तो खोज खोज कर हार गई, कर्मों की अकथ कहानी से। और तू छुपा कहाँ है वो प्यारे सखा, कुछ अपना पता बताता जा। क्योंकि उनकी तलवार चले तो चले, हम गर्दन नीचे किए रहेंगे। उनकी तलवार चले तो चले, हम गर्दन नीचे किए रहेंगे, पर तजेंगे कभी मधुशाला नहीं, तेरे प्रेम के प्याले पिए रहेंगे। ये प्रेम का पंथ भयानक है, निज प्राणों को हाथ लिए रहेंगे। और तू कह दे प्यारे जिए तो जिए रहेंगे, और तू कह दे मरे तो मरे रहेंगे। आइए बड़े भाव से। वादा करो कि वापसी, वादा करो कि वापसी जल्दी से लौटे आना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। वादा करो कि वापसी, वादा करो कि वापसी जल्दी से लौटे आना, आना, आना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। राधे। हमको दिल में तुम्हारी भारी, आएगी याद हमको दिल में तुम्हारी भारी। किसको सुनाए विपदा, विपदा विरह की मारी। किसको सुनाए विपदा, विपदा विरह की मारी। हमें ना मिली वो मंजिल, हमें ना मिली वो मंजिल, तुम्हें मिल गया ठिकाना, ठिकाना, ठिकाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। वादा करो कि वापस, वादा करो कि वापस जल्दी से लौटे आना, आना, आना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। छोड़े, करके ये दिल को पत्थर, हम सबके दिल मरोड़े। करके ये दिल को पत्थर, हम सबके दिल मरोड़े। हो जाने वाले तुमको, हो जाने वाले तुमको, हो जाने वाले तुमको, हो जाने वाले तुमको, रोवे सभी जमाना, जमाना, जमाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले वो जाने वाले, मेरे दर्द का फसाना। राधे। तड़पेंगे मछली जैसे, काटेंगे दिन ये कैसे। तड़पेंगे मछली जैसे, काटेंगे ये दिन कैसे। पागल का बीते जीवन, तुम चाहो प्यार जैसे। पगले का बीते जीवन, तुम चाहो प्यार जैसे। तड़पेंगे मछली जैसे, काटेंगे दिन ये कैसे। तड़पेंगे मछली जैसे, काटेंगे दिन ये कैसे। पागल का बीते जीवन, तुम चाहो प्यार जैसे। राधे का बीते जीवन, तुम चाहो प्यार जैसे। अब तो होगा ये मुश्किल, अब तो होगा ये मुश्किल, चलो हो जाए मर जाना, जाना, जाना। सुन ले ओ जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले ओ जाने वाले, मेरे दिल का सुन ले ओ जाने वाले, मेरे दर्द का फसाना। सुन ले ओ जाने वाले, मेरे दिल का दर्द फसाना। ओ मेरे श्याम सलोने आजा, ओ दिलदार सलोने आजा, ओ मेरे श्याम सलोने आजा, दिलदार सलोने आजा, ओ मेरे श्याम सलोने आजा, ओ दिलदार सलोने आजा, श्याम सलोने आजा, दिलदार सलोने आजा। बोल बांके बिहारी लाल की जय हो। तो बोलो वृंदावन बिहारी लाल की। अब भगवान जी जो जब तक थे ना वृंदावन में 11 साल 56 दिन तक के, तब तक वहाँ पनही नहीं पहने, जूता चप्पल नहीं पहने, बड़े वाले मुकुट धारण नहीं किए, सिर्फ मोर पंख को छोड़ के। क्यों? क्योंकि उनकी जो मित्र मंडली थी ना, एकदम गरीब गरीब थी। तो राजा के लइका रिहिस कृष्ण भगवान, ओकर बावजूद ना अपनो इसनेच रहय। प्राणियों में सद्भावना हो, का कहिथे? अपने अपने में नहीं बनत, प्राणियों में कहाँ होही? बोलो वृंदावन बिहारी लाल की। अउ जयकारा बोलना जरूरी हे। लेकिन ओकर अर्थ ये हे, सब ला बरोबर लेके चलो ना जी, समभावना रहना चाहिए। तो वो ऐसा है, वो ऐसा है। तो भगवान कृष्णचंद्र जी सब में भावना रखते थे। क्या रखते थे? प्राणियों में सद्भावना रखते थे। देखेव नहीं, वो का बोलथे, गोपियन मन संग, ओकर मन के मन ला संतुष्ट करिस, बछड़ा मन के मन ला संतुष्ट करिस, गौ माता के मन ला संतुष्ट करिस। अब इहाँ कंस पहुंची, कंस के दरबार में पहुंचने वाला है, तो कहाँ? मथुरा। तो कंस क्या किए थे, वहाँ की सभी रानियों, मतलब नगरवासियों को, महिलाओं, माताओं को, कोई कृष्ण भगवान का जयकारा नहीं लगाएगा, कोई उनके ऊपर पुष्पों की वृष्टि नहीं करेगा, फूल उल कोई नहीं छिड़केगा इसी का। तो ओमन कहा, ते अपन घर के होबे राजा। मन मन में सोच रहे हैं सब गोपी लोग, आप होंगे अपने जगह के, हम तो अपने अटारी से भगवान का स्वागत करेंगे। भाई, अपन घर में थोड़ी रोक सकबे, तोर दरबार में नहीं करबो स्वागत ला। अब एती बर भगवान कृष्णचंद्र जी अक्रूर बोल रहे हैं, प्रभु मेरे यहाँ थोड़ा विश्राम कर लेते, कुछ जल प्रसादी ले लेते। तो काका, अभी जिस काम से हम आए हैं ना, वही काम पहले करेंगे। यज्ञ में जाना है, कंस का उद्धार करना है। तो आप जाइए, हम नगर भ्रमण करते हुए जाएंगे। तो ओकर संगवारी मन ला पता चल गे, कतना दूरिहा हे वृंदावन अउ मथुरा? 8 किलोमीटर। के किलोमीटर? 8 किलोमीटर हे। नान नान लइका मन ओकर संगवारी, अरे हमारा मित्र जा रहा है तो हम लोग ऐसे ही चल देते हैं ना जी। तो कोनो यमुना जी तौर के, कोनो रेंगत दौड़त, वहाँ इतने बड़ यज्ञ होही, देखे ल जाना है, हमर कन्हैया का करने वाला है बोल के। तो कई झन संगवारी मन पहुंच गे, ओकर रथ पहुंचे के पहिली। काबर भगवान कृष्ण सुबेरे कन निकलिस हे, पहिट पहिट के, मुंधारा 4 बजे। तो ओकर संगवारी मन राते कन रेंग दिस, कन्हैया आही त हमन देख लेबो। और जैसे ही कन्हैया उतरे और पैदल चलने लगे ना, तो उसके मित्र मंडली लोग मिल गए। अरे क्या कन्हैया, अरे पहुंच गए भैया? हाँ भैया। तो चलो कन्हैया, आप अपने मामा गांव नहीं घुमाओगे हमको? बोले चलो ना, अपना मामा गांव है, टेंशन काहे के बात है। तो मामा गांव में जाओ ना, तो किसी बात का टेंशन नहीं रहना चाहिए। तो है ना रे मामा गांव, है नहीं? तो मामा गांव में गए तो देखे, अरे मित्र हो, तुमन कपड़ा लत्ता कम पहिने, महूं कमजोरहा पहिने हंव, जोरदारहा पहिन लेथन। तो क्या किए, एक निर्मलकर के पास गए। किसके पास गए? जो धोबी बोलते हैं, कपड़ा धोने वाला, उनके पास गए और बोले, मामा, मामा। तो देखे, अरे, ये अहिर के जात, खुमड़ी के ओढ़ने वाला, मामा, मामा बोलता है। बोले, क्या है, बोलो। बोले, ये वस्त्र हमको दे देते। बोले, क्यों? हम लोग पहन लेते। भगवान ला बोले म का हे, तुरंत बोले, हम पहन लेते बोल के। शकल देखे हो आईने में? ये महाराजाओं का कपड़ा है, वस्त्र है, भगो यहाँ से, से भगा दे। मामा इतना चिल्ला क्यों रहे हो, कपड़ा ही तो बोले हैं हम आपको। बोले, राज महाराजाओं का, तुम जैसे भिखमंगों का नहीं है, ऐसे कहि दिया। भगवान कृष्ण के दिमाग थोड़ा सा मुस्कुराइस, अउ मुस्कुराइस त हाथ ल अइसे लगाइस भरे कोन ला, निर्मलकर ला। ओखर उद्धार होगे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब उहाँ के सब्बो कपड़ा ल धरिस जी, चार छह जोड़ी ला। अउ धर के कहाँ गिस? सिलैया दर्जी वाले के पास। अब दर्जी वाले के पास गिस त, भैया इसको थोड़ा छोटा छोटा डिजाइन कर दोगे क्या? तो बोलिस, हाँ बिल्कुल कर दूंगा। और जो कृष्ण भक्त रिहिस, भगवान के नाम ला जपते रहय अउ सुनय कथा ला, टेलर हे, तो बैठे बैठे ना भगवान के भक्ति करत रहय। तो बोलिस, हाँ प्रभु बिल्कुल मैं सिलाई कर देता हूँ तुरंत, आप लोग खेलो कूदो तब तक मैं अभी कर देता हूँ। बोले, भगवान के बना दिस ड्रेस अउ बलराम के बना दिस, एक झन के नीलांबर, एक झन के पीतांबर, भगवान मन के। तो दोनों धारण हो गए और उनके बाद मित्र लोग को भी पहना दिए यथाशक्ति। बोले, भैया इनके लिए भी बना दो मामा जी। बोले, बिल्कुल प्रभु, मैं इनके लिए भी बना देता हूँ। तो वही हो रहे, प्राणियों में सद्भावना हो, है नहीं? तो भगवान ओखरो व्यवस्था कर दिस अपन संगवारी मन के। अब ओकर बाद बोले, सब ठीक है प्रभु, अब क्या किया जाए? तो बोले, फूल माला पहन लेते हैं जी। तो सुदामा नाम के माली रहिस हे, माला दो बोले, माला पहिना दिस, इतना सुंदर लेन महाराज पहिन लेगी, पहिना दिस ओला। भगवान कृष्ण अउ बलराम जी ला। अब भगवान देखथे चंदन भर नी लगे हे अप टू डेट होए बर, है नहीं? तो का करे जाए, वही बताना है। तीन जगह टेड़गी रहिस हे कुबड़ी, तेन ला भगवान ह रेंगत देखिस ना, आवाज मारिस, "ओए सुंदरी सी।" तो वो ऐसे देख, तीन जगह ले कुबड़ी, अउ ओकर बाद भी अपन घूंघट ला नीचे रखे रहय। त घूंघट ला काबर नीचे रखे रहय? ये सेती कि कुरूपणी रहिसे, ओला देखे में, देखे के लायक नहीं रहिसे। तो घूंघट माता मन ला थोड़ा नीचे रखना ही चाहिए, लेकिन ना वो थोड़ा अउ ज्यादा नीचे रखे रहिसे। काबर मोला कोई मत देख सके। अउ वही मेर ले आवाज मार दे, "ओए सुंदरी।" तो देखथे एती तेती डोकरी हा, कोन हा? वही कुबड़ी हा। कोन ला आवाज मारत, "मैं तेरे को ही आवाज मार रहा हूँ सुंदरी," अइसे कहि दिस भगवान कृष्ण। तो जब आवाज मारे ना, तो बोले, "आपने मुझको आवाज मारा कन्हैया?" बोले, "हाँ सुंदरी सी।" बोले, "क्या बात है, बोलो इसे।" अब ओकर मन एकदम गदगद हो गे जी, जेकर कभू कोनो तारीफ नहीं कर रहा है ना, ओला तारीफ करके देख लेबे। वो जेन काम नहीं करने वाला, तेन ला कर दी तोर बर। प्रत्यक्ष प्रमाण हे दे। तो बोले, "चंदन को लगा दीजिए।" तो बोले, "बिल्कुल कन्हैया," बोल के अपन हाथ से भगवान के श्रृंगार कर दिस, चंदन लगा दिस। अउ चंदन लगाइस तो भगवान ओकर बदला में का करिस मालूम है? नीचे में भगवान ओकर एड़ी ल चपकिस अउ ठोड़ी ला जइसे धरे, ठक ले उठा दिस। अउ उठाइस त फेर वो सही सुंदरी बन गे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब उनको सुंदर कर दिया। अब धनुष तोड़िस, धनुष में धनुष रखा है, हाथी रिहिस, हाथी ल ओला का करा दे रहा है, मदिरा पिला दे रहा है। अब कृष्ण यह दिखी ना, तो दोनों के दोनों ला मारना है बोल के बलराम ला। भगवान के पास गिस कोन हाथी, हाथी मारे कि भगवान ने मार दिस ओमन ला। पकड़िस मार दिस, धनुष ला तोड़ दिस। अब मल्ल युद्ध में पहुंच गए। अब ये मैदान में पहुंचिस गा, अब मैदान में पहुंचिस, सब झन बैठे रहा ऐसे। अब आजकल स्टेडियम में बैठे रहिथे नहीं, क्रिकेट देखइया मन, एक ठक बाल बर 11 झन दौड़त हे, हैं? दू झन बल्ला धरे हे, हैं? ओला देखे बर पूरा दुनिया लगे हे। तो भगवान के युद्ध जब होए, भगवान के जब युद्ध होने वाले हैं, तो सब लइका लइका मन देखत हे, सियान सियान देखत हे। तो ओकर मतलब का होए? अरे जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। तो लइका मन ला का लगा, एकदम सुंदर है भगवान, हमारा मित्र आ रहा है यार, अइसे कहाथे बैठे बैठे, स्टेडियम में बैठे, हमारा मित्र कन्हैया आ रहा है यार, कहाथे। अउ सुंदर सुंदर गोपी मन देखथे, कोन हा? मथुरा के गोपी मन हा। तो बोले, हमारे बांके बिहारी आ रहे हैं, श्याम सलोना आ रहे हैं। अउ पहलवान मन ला ना, वो पहलवान लगा भगवान कृष्ण। जैसे सोचत हस तें वैसने भगवान ह ओखर बर दिखय। तो फिर चाणूर और मुष्टिक रहा दू झन, तो दोनों झन के बात चले, अरे तुम्हारा ही नाम कन्हैया है, तुम्हारा ही नाम बलराम है, बहुत नाम सुने तुम्हारा, आओ हो जाएगी। तो भगवान कन्हैया बोलते, मामा मेरे साथ मत लड़ो, हम लोग नहीं लड़ सकते। नहीं, तुम्हारी बहुत बात सुने हैं, पूतना को मारे, शकटासुर को मारे, तृणावत को मारे, आओ हमारे साथ भी हो जाए कुछ। भगवान बोले, चलो इनके साथ भी हो जाए कुछ। तो भगवान धीरे धीरे उनसे लड़े और लड़ने के बाद दोनों का उद्धार कर दिए। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। और वहीं पर से अब ये मेर ये युद्ध होवत गा, और वही मेर ले सीधा उछल गए कामे, आसन में। कोन हा? कृष्ण भगवान। और कृष्ण भगवान का चीज कहय? दिन रात जपय। तो उही ल कहिथे, अगर भगवान से दुश्मनी करना है ना, तो कंस जैसे, शिशुपाल जैसे दुश्मनी करो। 24 घंटा जपय, तो कनवा आने वाला है, वो काला काला आने वाला है। वो परछाई ल देखय ना, तो कन्हैया आ रहा है कहय। अपन परछाई ल देखय तो वो काला काला आ रहा है। यहाँ तक कि जब वो भोजन करता तो दाल में कहीं काला काला आ जाता, तेला का कहिथे, जीरा वीरा, भुंजाय ओला। तो ये काला काला कन्हैया, 24 घंटा स्मरण करते रहते थे भगवान को। तो भगवान ला कोनो भाव से याद कर, लेकिन याद करबे ना तो भगवान तोर उद्धार करही। भगवान उछल गए मंच में और उछल कर भगवान सीधा कंस को पकड़े और कंस को पकड़कर उनको मारे। कैसे मारे? लात से मारे, हाथ से मारे। तो उनका सबसे पहले क्या गिरा? मुकुट गिरा। अब मुकुट जब गिरा ना, तो भगवान कृष्णचंद्र जी कंस के बाल को खींचकर नीचे उतारे, पटकिस अउ खींचिस। तो बोले, "भांचा छोड़ दो, भांजे मेरे को छोड़ दो।" बोले, "अच्छा मामा, वो दिन कहाँ गए, भूल गए क्या, जब आपने हमारी माता का केस खींचे थे, बाल खींचे थे?" याद देवावत हे। बहुत देर ले करिस भगवान अउ खेलइस। जब सब बात याद दिखाया तो कंस अपने मुंह को इधर उधर कर रहा था दर्द के मारे। तब भगवान बोले, "कंस मामा, मेरी तरफ देखो।" तो का दिखाना चाहते? मोर तरफ देख, तोर मृत्यु ल मैं सुधारे बर आया हूं। अउ भगवान डहर देखिस कंस हा, तो ओला सीधा ओला मुक्ति प्रदान कर दिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। उनको मार दिए और उनका उद्धार हो गया। आकाश से देवता लोग दुमदुमी बजाने लग गए, पुष्पों की वृष्टि होने लगी। अब ओकर पत्नी मन रोवत हे, कोन? कंस की पत्नी रो रही है, तो रोने से कोई काम नहीं है मामी। भगवान कन्हैया बोले, रोने का कोई मतलब नहीं है, मत रोइए। इनका अंतिम संस्कार करवाइए। करवा दिस भगवान ह। ओकर बाद ओकर मामी मन रोवत रोवत अपन पिताजी के पास गिस। अब एती बर कृष्ण भगवान जो कारागार में रिहिस, तेन मन ला बाहर निकालिस। अउ बाहर निकाले के बाद अपन सब्बो संगवारी ला, ब्रज वाले ला, वृंदावन वाले ला, अब वो सोचिस, अब यज्ञ तो होगे, चल ना मित्र जाबो, अइसे बोलिस नानचिक हे। कतना बड़ा? एकदम छोटे, 5 साल के हे। ए कन्हैया, चलो अब चलते हैं बोल के। तो बोले मुस्कुराइस, प्यार करे, जब बोल दिस, जाओ मैं परसों आऊंगा बोल के। सब झन ले एक टुक बोल दिस, नंद बाबा ल बोल दिस, सब ला बोल दिस, परसों आऊंगा, देखता हूँ, आता हूँ बोल के। तेन भगवान सब झन ला विदा कर दिस। और कहते हैं कि वहां के जो गोपी लोग थे ना, ब्रज के गोपी लोग, वृंदावन के, वो मथुरा आना छोड़ दिए। क्यों? क्योंकि हमारे कारण कन्हैया को किसी प्रकार का परेशानी ना हो। येला कहिथे प्रेम। काला कहिथे? भगवान के भक्ति करत हो ना, तो कोनो ल तकलीफ मत होवय, ना भगवान ला, ना ओकर भक्त मन ला तकलीफ मत होवय, ये हरे भक्ति। तो गोपी लोग आना छोड़ दिए मथुरा, क्योंकि हम उनके पास जाएंगे तो वो हमको याद करेंगे और हम भी याद करेंगे, उससे बढ़िया हम जाएंगे ही नहीं वृंदावन से बाहर। तो वृंदावन में रहने लगे। और ब्रज प्रेम का नगर है, प्रेम का प्रदेश। दो पहलू संसार के, दो रुख वाले रीत, दिन अच्छे तो सब मिले, दुर्गम मिले न मीत। इसीलिए साथी बनाना है तो किसको? है भरोसा मुझे तेरी यारी में, कुछ तो है सरकार तेरी सरकारी में। क्या रखा है झूठी दुनियादारी में, कुछ तो है सरकार तेरी सरकारी में। क्या रखा है झूठी दुनियादारी में, कुछ तो है सरकार तेरी सरकारी में। क्या रखा है झूठी दुनियादारी में। है भरोसा मुझे, है भरोसा मुझे तेरी यारी में। कुछ तो है, ऐसे नहीं, जो गोविंद को अपना मानते हैं, वो मधुर मधुर तालियों के साथ कहेंगे क्या? हो कुछ तो है, कुछ तो है, हाँ कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। है भरोसा मुझे, है भरोसा मुझे तेरी यारी में। कुछ तो है, हो कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। राधे। मैंने बस गुणगान किया, तूने दिया वरदान। मैंने बस गुणगान किया, तूने दिया वरदान। मैंने बस गुणगान किया, तूने दिया वरदान। मैंने तुझको दानी तुमसा और न कोई, दी अपनी पहचान। दानी तुमसा और न कोई, दी अपनी पहचान। आ गया अब मजा, आ गया अब मजा तेरी यारी में। कुछ तो है, कुछ तो है, कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। मौसम सा बदले यहाँ लोगों का व्यवहार, मौसम सा बदले यहाँ लोगों का व्यवहार। झूठे रिश्ते, झूठे नाते, झूठा है संसार। झूठे रिश्ते, झूठे नाते, झूठा है संसार। है भरोसा मुझे, है भरोसा मुझे तेरी यारी में। कुछ तो है, कुछ तो है, ओ कुछ तो सरकार तेरी सरकारी पे, क्या रखा है झूठी दुनियादारी में। कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। है भरोसा मुझे, है भरोसा मुझे तेरी यारी पे। कुछ तो है, कुछ तो है, कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। कुछ तो है सरकार तेरी सरकारी में, क्या रखा है झूठी दुनियादारी में। बोल बांके बिहारी लाल की जय। साथ ही मैं माइक ऑपरेटर वाले भैया से निवेदन चाहूंगा, आप जहां कहीं भी हो, अति शीघ्र अपने सिस्टम के पास पहुंचने का प्रयास करेंगे। माइक ऑपरेटर भाई, बोल बांके बिहारी लाल की जय। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। पहुंच जा भैया, बस पोषण, ये मेर का झन बिठार दे रहा। तो वृंदावन में भगवान छोड़कर मथुरा में रहे। और मथुरा में रहे तो अपनी माता देवकी को, वसुदेव भैया को, वसुदेव जी को, अपने पिताजी को मुक्त कराए, बाबा को मुक्त कराए, आसन राजपाट चालू कराए। उसके बाद उनके माता पिता लोग भगवान श्री कृष्ण को कहाँ भेजे? अब वही ना लेके ते तेरे घुंघराले बाल कथे, चुंदी बाढ़ गे रहा है। कहाँ? वृंदावन में ओखर बाले कटिंग नहीं हो रहा है, बाले च नहीं कटे रहिस ना, गरवा गाय चराना है, है नहीं? तो तेरे घुंघराले बाल कहाथे। और उसके बाद भगवान जो है पढ़ने गए जी सांदीपनि मुनि हा। कहाँ? उज्जैन। और उज्जैन में विद्या अध्ययन करे गए, तो वैसना थोड़ी करे भगवान अब्बड़ दिन ले। गुरु गृह गए पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सब पाई। गुरु के यहाँ गीस, काबर गीस भगवान हा? संसार ला बताए बर कि मैं भगवान होकर गुरु के यहाँ गया हूँ, तो तुम संसारवासी गुरु के शरण में जाओ। अरे नहीं, गुरु नहीं बनाना है, नहीं लगता गुरु, ऐसा नहीं बोलना चाहिए। अरे शिक्षा गुरु नहीं बना सको, दीक्षा गुरु ले ले रहो, बना ले रहो, मंत्र ले ले रहो गुरु भगवान के। काबर वो गुरु कृपा होथे ना, तो इहू संसार सागर ला अउ भव संसार सागर ला, दूनों ल पार कर देथे। बोलो सतगुरुदेव भगवान की। तो वो गुरु से पढ़ कर आए, और पढ़ कर जब आए तो उनको माता देवकी देख रही पहली बार, और देखिस ना कितना सुंदर है मेरा लाला, तो अपन हाथ से भोजन कराहूं। एक तो 11 साल 56 दिन के लइका आइस, तेकर बाद मात्र दूध भर पिला पाइस। अपन स्तन से दूध अपने अपन निकले चालू हो गए। भगवान कृष्णचंद्र जी भी दूध पान किए। अब ओकर बाद धीरे से क्या हुआ, भगवान चेहरे को उदास कर दिए, मन उनका मलिन हो गया। काबर ओला हरदम बात बात में वृंदावन के एक एक ठक बात याद आवय। का याद आवय? गोपी मन रहय ना, तेन मन गोबर भी उठावय ना, तो कन्हैया कन्हैया कहय। गोबर उठाए तो कन्हैया कन्हैया बोले, तो इसको उठाने लग दो ना, कहय गोपी मन। तो उठाए लगे ना, तो क्या दोगे? तो मैं तुमको एक दूंगी, दो, तो छाप दे दे, गोबर के छप्पा मार दे। कोन ला? कन्हैया ला। विचित्र प्रेम। और वो एक एक ठो बात को याद कर रहे हैं, तो वो देवकी माता देख रही है, देवकी माता देखते हुए कह रही है, क्या हो गया लाला को, आजकल उदास रहते हैं, अब मैं यशोदा जैसे तो उनको पाई नहीं हूँ। डर्रा गे गा अपन बेटा बर। तो वैसे ही सोच रहे, इनको भोजन कैसे कराऊं, क्या करूं, वो कितने बार खाते हैं मेरे को पता नहीं है। अब उहाँ तो आठ घांव खावत रहिस गा, के घांव खावय? बताए नहीं काली बार, आठ सत्ते 56, 56 भोग लगिस होही ना, लेकिन 7 दिन ले नहीं खाय रहिस तेखर सेती। तो 56 भोग लगे और इधर माता देवकी समझ नहीं पा रही, क्या बनाऊं, क्या खिलाऊं, क्या खवाती थी माता यशोदा, ऐसे सोच रही है। उसी समय यदुवंशियों में के मंत्री, बृहस्पति के शिष्य, ज्ञानियों में श्रेष्ठ श्री उद्धव जी महाराज पहुंचे। अउ उद्धव जी मन पहुंचिस ना, तो माता देवकी बोलिस, जा तो देख तो मोर लइका ला, का बात हे, कइसे रिसा गे हे, कुछ बात कारण होही, बता। तो भगवान के पास गिस ना, तो भगवान ह ओला गला मिल लिस। अब का बोलत हे, उधो मोहि ब्रज बिसरत नाही, मोला वृंदावन ह भुलावत नइ हंव मैं ह। हंस सुता को सुंदर कलरव और कुंजन की छाही। मोला उहाँ सुंदरता अउ कलरव पक्षी मन के, मयूर मन के मोला बिल्कुल याद नहीं भुलावत हे। मेरे को समझ नहीं आ रहा, गोपी मन के तो बिल्कुल मोला बात लगेच रहिथे। तो उद्धव ज्ञानी रहिसे का? उद्धव, मैं रोता इसलिए हूं कि निर्मल मन के अंतःकरण वाले ब्रजवासियों के साथ मैं कितना बड़ा धोखा किया। मैं 2 मिनट में आवत हूं, जाओ परसों आवत हूं बोल के मैं अभी तक गे नहीं हूं। मैंने धोखा किया, खाते पीते सोते उठते नाचते गाते हर परिस्थितियों में एक एक पल मैं छोड़ दिया मेरी खुशी के लिए, हर परिस्थिति में मुझे छोड़ दिया, ऐसे कहने लगे। अब उसके बाद, अरे उद्धव, मैं जब मुरली बजाता तो हजारों गायें मुझे घेर कर खड़ी हो जाती और बछड़े पूंछ उठाकर दौड़े मेरे पास आ जाते। जैसे मैं ही मुरली को बंद कर देता तो टेढ़ी नजर से ऐसे देखते हैं, मानो ये कहना चाहती हैं, क्यों बंद कर दिया? भगवान कृष्ण जब बांसुरी बजाए तो क्यों बंद कर दिया, ऐसे कहते हैं। इन ब्रज की गोपियों का सर्वस्व मैं हूँ, किशोरी राधा की मेरे ऊपर महती कृपा है, बस उनकी स्मृति मुझे होती है। उद्धव बोले, अच्छा उद्धव, एक बात बताओ, ब्रजवासी की याद आती है, मेरी याद करते होंगे कि नहीं? भगवान पूछत हे। तो बताए क्या कि वो क्या याद करेंगे भगवान आपको? ग्वालिन लोग को क्या याद करेंगे? भूल गए होंगे। भगवान इहीच ला जनमाना चाहिए, ज्ञानी अस त। का ज्ञानी है तो परम पद को याद कर रही होंगी। यदुवंशियों का प्रवर मंत्री, निरूपण करूंगा वेदांती भाषा में। ये गवारियों, ग्वाला लोग को मैं बता दूंगा। कृष्ण बोले, ओहो, इतना अभिमान, मने मन में बोलत भगवान, इतना अभिमान। जिन गोपियों ने परब्रह्म को उंगली पर नचाया, कन्हैया बोल बोल के नचवाए नहीं है, उनको तुम उस ग्वालिन को समझाता है, ग्वालिन समझता है, जा। भगवान ने कहा, जाओ मित्र, जो भी समझा के आना, मैं एक चिट्ठी लिख देता हूँ। भगवान लिख दिस गोपी मन बर। तो बोलिस, कैसे जाओ? तो बोलिस, मेरी पीताम्बरी पहन कर जाओ मित्र, अब मेरे रथ में जाना, दूसरे के रथ में जाओगे तो नहीं पहचानेंगे तुमको। तो उहू ल हाँसत हे, कोन? उद्धव। ओहो, तहूँ परब्रह्म प्रभु, आप भी क्या बच्चों जैसी बात करते हो। वो कन्हैया जो है ना, वो कन्हैया जो है, वो गोपी लोग जो है, वो क्या नहीं, मैं जो बोलूंगा ना, सब समझ जाएंगे। मैं चार वेद पढ़ा हूँ, छह शास्त्र पढ़ा हूँ, 18 पुराण पढ़ा हूँ, मैं बताऊंगा ना। भगवान कृष्ण की इशारा, जाओ तो देखते हैं, तुम 2 दिन में, 6 दिन में आते हो कि 6 महीने में आते हो कि। अब बोली भेजिस गा, तो रथ में गए जी, कौन? उद्धव। तो वृंदावन में पहुंचिस। अब वृंदावन में जब पहुंचिस ना, तो फिर भगवान वृंदावन के भजन नहीं गाओ जी। वृंदावन पहुंच गए। बोलो वृंदावन बिहारी लाल की। राधे राधे जपो चले आएंगे बिहारी, राधे राधे। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। राधे राधे जपो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। राधे राधे, राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। राधे राधे, राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। और जैसे ही पहुंचे ना, तो रथ को देखे तो सब गोपी लोग दौड़े दौड़े गए वहां पर। कहां पर? भगवान के रथ को देखकर। अब भगवान की पीताम्बरी पहने हुए थे उद्धव जी, और उसको देखे ही सब के सब एक साथ इकट्ठा हो गए, हमारे कान्हा आ गए बोल के। और जैसे ही रथ के पास गए तो क्या देखते हैं कि ये हमारा कान्हा नहीं है। बस मुंह फेर के सब खड़े हो गए। तो उद्धव जी उतरिस और उतरे के बाद बोला, मैं प्रणाम करता हूँ, मैं उद्धव मथुरा से आया हूँ। तो मुंह फेर लिए उनके तरफ से। जैसे ही उद्धव जी ने जोर से प्रणाम कहा, तो गोपी मन ह, महाराज किसके पास आए हो, बताओ जी आप। बोले, मैं यशोदा मैया के पास जाना चाहता हूँ। तो यशोदा मैया के पास जाना चाहते हो, तो इसको कौन सी बड़ी बात है? ये देख रहे हो ना नाली, पतला धार जो पानी आ रहा है, वहीं चले जाओ। ये जहां तक आप जाओगे ना, वहीं है माता यशोदा। अब वो धार ल देखिस तो ये किसका धार है? माता यशोदा रो रही है, उनके आंसू बह रहे हैं। काखर याद में? कृष्ण की याद में। अब रोते नाली को देखते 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 उद्धव गए कहाँ? नंद भवन में यशोदा मैया जहाँ है। और यशोदा मैया ना एक ठो ऐसी सोए हे, पतली दुबली दिखत हे। और भगवान कृष्ण लाला, ओ लाला, ओ लाला, ऐसे बोलत हे, हवा देवत हे मन ही मन में। तो बोले, मैं प्रणाम करता हूँ, मैं प्रणाम करता हूँ। दो तीन बार बोले, कोन? उद्धव। कस के चिल्ला दिस, मैं प्रणाम करता हूँ माता जी, मैं मथुरा से आया हूँ। चुप रहो, कहीं से भी आए रहो, मेरा लाला सोया है। तो ओकर मन में भाव का आय यशोदा मैया के कि लाला यहीं है, मैं उनको फुंका दे रही हूँ, हवा दे रही हूँ। ये भाव देकर चुप रहो, ऐसा बोल के चिल्ला दिए। तो बोले, अरे दादा रे, इन लोग कितना, मतलब, भगवान कृष्ण से कितना प्रेम करती है माता, ऐसा बोल के उद्धव जी सोच रहे हैं। और धूरी उद्धव फिर वहां से प्रणाम करके गोपी लोग के पास आए। और गोपी लोग के पास आए ना, तो कोई गोपी कृष्ण बने हैं, कोई गोपी राधा बने हैं, कोई गोपी कृष्ण कालिया नांग दहत हे। गोपी गोपी खड़े, कोई नृत्य करत हे। अब भगवान ला जेन भगवानमय हो जाथे ना, तेने ल भगवान मिलथे। तो देखते देखते वो सब दृश्य ले उद्धव देखत हे, अब मैं ज्ञान दूं कहि कहत हे। तो बताइस, मेरा चिट्ठी आया है, मतलब मैं चिट्ठी लाया हूं उसी की। सब कोई अपन अपन से देखिस, चिट्ठी लाय बोल के पकड़िस, अपन अपन ले फाड़ दिस। गोपी मन अपन अपन ले धरिस, अपन अपन एक एक झाड़ी में जाके खड़े हो गए। तो वो बोलत का है उद्धव, कितने मूर्ख हैं इन लोग, भगवान का लिखा हुआ पत्र को इन लोग फाड़ डाले। क्या लिखा है, क्या है, मैं समझाने के लिए था, इन लोग फाड़ डाले। तो बहुत देर हो गया, तो उद्धव फिर कुछ बोलना चाहे। तो उद्धव जब बोलना चाहे ना, तो गोपी लोग फिर कृष्ण बनने लग गए। तो प्रेम ला देखिस ना, तो हड़बड़ा गए उद्धव। ये बृहस्पति का शिष्य, ज्ञानियों में अग्रगण्य उद्धव माँ यशोदा के चरणों में साष्टांग लेट गया और गोपियों के धूल के अपने मस्तक पर लगाया। अब दू झन ला मिल गे गा, गोपी मन ला अउ यशोदा मैया ला। अउ राधा मैया कहाँ हे? ओकरो से मिल लेते। भगवान कृष्ण दिन रात राधे राधे। अब चलो तुमन आज ले बोलो राधे राधे, मैं बोलहूँ ना, तुमन का बोलहू? श्याम से मिला दे। अब अइसने नहीं, घूमे बर आहू तभो राधे राधे बोलहू, हैं? बोलो राधे राधे, राधे राधे। तो एक ठो कुछ चीज ल धर लेना चाहिए। अतेक बड़ 9 दिन ले भागवत होइस हे, त का चीज सिखाइस महाराज ह? तो एक ठो चीज सिखाइस हे राधे राधे केहे ला, राधे राधे, है ना? तो राधा के पास गए। अब राधा के पास जब गिस, किशोरी जी की स्वप्न की बात सुन के वह रो रही हैं। अब किशोरी जी की बात सुनिस तो वो रोतेच पइस। उद्धव जी सब दर्शन कर रहे हैं। एक गोपी ने बड़े स्नेह से राधा रानी से पूछा, क्या आपको स्वप्न में कृष्ण दर्शन नहीं होता? क्या सपने में आपको कन्हैया नहीं दिखते? यदि दिखते हैं ये, तो आप हमें क्यों नहीं बताती? किशोरी जी ने हाथ जोड़कर कहा, स्वप्ने पश्यन्ती मां कान्तं ध्यानस्था सखी योषिता, अस्माकं तु गते कान्ते गतां निद्रापि वैरिणी। राधा ने कहा, स्वप्न में जिनको कृष्ण दर्शन होता है, उन गोपियों को मैं प्रणाम करती हूँ। राधा मैया का कहत हे? जिनको कृष्ण दर्शन स्वप्न में होता है, उनको मैं प्रणाम करती हूँ, वो भाग्यवती हैं। लेकिन मेरी परिस्थिति तो ऐसी बन गई है कि जिस दिन से मेरे प्राण वल्लभ श्री कृष्ण गए हैं छोड़कर, मेरी बैरन निद्रा भी उसके साथ चली गई है। भगवान जब से गए हैं, तब से मैं सोई नहीं हूँ, कहा। कोन कहत हे? राधा मैया। अउ राधा मैया ना, वो एकदम पतली दिखे ल धर ली। तो नींद ही नहीं आता। सखियों से इतनी वार्ता हो रही थी कि एक गोपी ने तुरंत राधा रानी से कहा, क्यों रोती हो उसकी याद में? प्रेम में कभी क्रोध भी आता है, अनुराग भी आता है। अब जेकर से प्रेम ज्यादा करबे ना, तेने चिल्लाए जाथे। हमर तो उसने नियम हे। अउ जेकर से प्रेम नहीं ना, तेने हाँ भैया, हाँ दादा कहिथन। जान ले रहा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय हो। तो राधा की बात। अब भौंरा मन, भौंरा कइसना दिखथे? हूँ कहिके उड़ाथे, वो करिया करिया दिखथे। ये भी कन्हैया हे। अइसे दशा हो गे रिहिसे कि पूरा वृंदावन में जो मिला ना, वो सब कोई अपन आप ला कृष्ण समझे। कोन ला समझे? अपन आप ला। तो उद्धव सबके पास गए अउ पास गिस ना तो वेद वेदांत पढ़ाना छोड़ के गे रिहिस के दिन बर, 6 दिन बर। 6 दिन में आता हूँ इन लोग को, सब ग्वालिन लोग को समझा के बोल के, ओ गोपी अउ यशोदा अउ राधा मैया के सब ला देख के ना, का चीज ला? नित्य क्रिया, इन लोग कैसे जीते हैं कृष्ण के बिगर बोल के, वो सब ला देख के उद्धव के ज्ञान हे ना, फेल हो गे। अब उद्धव ज्ञान फेल होइस त का करे? वो गोपी मन के रज, रज मतलब धुर्रा, चरण रज, अपन माथा में ले अउ 6 महीना बाद वापस आइस कहाँ? कृष्ण भगवान के पास मथुरा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो बोले, क्यों आ गए मेरे मित्र, ऐसे बोलते हैं। तो उद्धव ने, क्या प्रभु इतना विरह में रखे हो इन लोग को, और आप यहाँ बड़े मस्त हो, उन लोग कितने दुख में हैं, आपके प्रेम में पागल हैं, ऐसे बोले। तो बोले, सब प्रेम समझ आया, ज्ञान की बात करने वाले, ऐसे कि मन मन में किहिस। अब भगवान बोले, आप उनसे अलग रहते हो, ऐसे किहिस ना, तो वही मेर भगवान मथुरा में अपन कक्ष में राधा अउ गोपी मन के एक साथ दर्शन करे। बोलो राधा कृष्ण भगवान की जय हो। भगवान बोले, उद्धव, मैं कृष्ण, मेरे जो वृंदावन है, वृंदावन में मैं गोपियों के बिगर नहीं रहता और गोपी मेरे बिगर नहीं रहते। मैं वृंदावन में, मेरा मन हरदम लगा रहता है। और यहाँ देख लो, तुम दर्शन कर लोगे तो वृंदावन में ओखर ज्ञान ह गीस काखर? उद्धव समझ गे कि भगवान हर जगह सर्वत्र व्याप्त है। ज्यादा ज्ञानी मत बनो, ऐसे कि भगवान समझावत हे, प्रेम भर करो, मंत्र जंत्र नहीं आता तो कोई बात नहीं। ठाकुर जी के स्नान करो, चंदन लगाओ, फूल लगाओ, जो बोलना है मन में बोलो। नहीं आवत हे तो, अब आवत हे उद्धव जैसे कुछू कहे सुना दो, वाद गोपी गीत सुना दो, पुरुष सूक्त सुना दो, श्री सूक्त सुना दो, आवत त, अउ नहीं आवत त प्रभु हमको कुछ नहीं आता, बस राधे राधे की तो काम में चलिस। तो गोपी वाला भाव हो जी आप मन के। बोलो वृंदावन बिहारी लाल लाल की जय। ऊधो सूधो सहे गए, सुन गोपियन के बैन। ज्ञान बजाए डुगडुगी, प्रेम बजावे ढोल। प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न जाने कोई। जो प्रेम को समझ गए, सो प्रेमी के होय। हम प्रेम दीवानी हैं, वो प्रेम दीवाना। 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 ऐ ऊधो, हमें ज्ञान की पोथी न सुनाना। ऐ ऊधो, हमें ज्ञान की पोथी न सुनाना। हम प्रेम दीवानी हैं, वो प्रेम दीवाना। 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 ऐ ऊधो, हमें ज्ञान की पोथी न सुनाना। ऐ ऊधो, हमें ज्ञान की पोथी न सुनाना। हम प्रेम दीवानी हैं, वो प्रेम दीवाना। हम प्रेम दीवानी हैं, वो प्रेम दीवाना। तन मन जीवन श्याम का और श्याम हमारा धाम। तन मन जीवन श्याम का और श्याम हमारो काम। मन जीवन श्याम का, रे श्याम हमारो कहाँ। रोम रोम में रम रहा है वो मतवाला श्याम। इस तन में अब योग का नहीं कोई ठिकाना। इस तन में अब योग का नहीं कोई ठिकाना। ऐ ऊधो, हमें ज्ञान की पोथी न सुनाना। ऐ ऊधो, हमें ज्ञान की पोथी न सुनाना। हम प्रेम दीवानी है, वो प्रेम दीवाना। हम प्रेम दीवानी है, प्यारे। वो प्रेम दीवाना। श्री राधे। ऊधो, तुम अस वन को जो हरि सम्मुख ले जाओ, पूछे हरि कुशल तो चरणों में दियो चढ़ायो। ऊधो, तुम अस वन को जो हरि सम्मुख ले जाओ, पूछे हरि कुशल तो चरणों में दियो चढ़ायो। कहियो जी इस प्रेम का यह तुच्छ नजराना। कहियो जी इस प्रेम का यह तुच्छ नजराना। ऐ ऊधो, हमें ज्ञान की पोथी न सुनाना। ऐ ऊधो, हमें ज्ञान की पोथी न सुनाना। हम प्रेम दीवानी है, वो प्रेम दीवाना। हम प्रेम दीवानी है, वो प्रेम दीवाना। हम प्रेम दीवानी है, वो प्रेम दीवाना। वो प्रेम दीवानी है, वो प्रेम दीवाना। वो प्रेम दीवाना, वो प्रेम दीवाना। बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। राधे राधे। जोरदार ताली बजा दो। हमर बीच बहुत खास इस कार्यक्रम को विशेष सहयोग प्रदान करने वाले आदरणीय हमर बीच पहुंचे, ओकर नाम ले से पहले समस्त नगरवासी पुरवासी को एक बात कहते हुए गदगद और थोड़ी तकलीफ भी हो रहा है, क्योंकि नारी शक्ति ही दिखा दिया कि नारी शक्ति क्या होता है। जानकर अनजान बनना। अभी चर्चा होवत रहिस ढोल गंवार शूद्र पशु नारी सकल ताड़ना के अधिकारी, और एमा जब गहन चिंतन करबे तो वो विषय में नहीं जान, पर अभी चर्चा होवत रहिस हे। तो नारी मन बर भी कहे, गीत और गजल में, गीत और गजल में अंगार है नारियां, गीत और गजल में अंगार है नारियां, वक्त आ जाए तो तलवार है नारियां। हाथों में चूड़ी देखकर, हाथों में चूड़ी देखकर कमजोर ना समझना, पापियों के लंका फूंकने वाली है नारियां, नारियां, नारियां। साधुवाद। और आप सब प्रमाणित करके दिखा दी कि हमारे ग्राम कन्हेरा में भक्ति की दुर्लभता को जो सुलभ बना सकथे वो नारी हरे। आओ, हमर बीच एक विशेष उपस्थित आदरणीय ईश्वर निषाद, जनपद सदस्य, जिन्होंने इस कार्यक्रम को सफल एवं श्रेष्ठ बनाने में अंदर से भी और बाहर से भी सहयोग प्रदान किए हैं। आपसे निवेदन, उनका संगत करेंगे। साथ में हेमलाल भाई, आप भी इस कार्यक्रम को सफल बनाने में बहुत महती भूमिका अदा किए हैं। आदरणीय हेमलाल निषाद जी और सहयोग करेंगे पठारीडीह शिक्षक निषाद जी, जुन्ना पठारीडीह के, और पूरे छत्तीसगढ़ में टॉप स्कूल है, गवर्नमेंट है लेकिन टॉप स्कूल में गिनाए जाते हैं। और साथ में भुवनलाल कुर्रे भी इस मंच को सजाने में सहयोग प्रदान किया है। और आज विशेष कार्यक्रम है, आज का आनंद, आज का आनंद। ध्यान में रखते हुए, ध्यान में रखते हुए। आज का अवसर बड़ा निराला है, आज का अवसर बड़ा निराला है। आज यहाँ नूर बरसने वाला है, आज यहाँ नूर बरसने वाला है। एक बार जोरदार ताली बजा दो, काबर कि आज बिहाव होने वाला है, बिहाव होने वाला है, बिहाव होने वाला है। राधा कृष्ण भगवान के आज सुंदर बिहाव होय और निश्चित रूप से आप सबो ला आमंत्रण अभिनंदन के साथ समस्त नगरवासी पुरवासी को आमंत्रण प्रेषित कर दे कि धरा धाम में पहुंचने के बाद बहुत सारी पुण्य पुरुषार्थ आपके पास, इस विवाह यज्ञ में आपके पास अर्थ नहीं है, पैसा नहीं है, धन नहीं है, कोई आवश्यकता नहीं है, आपके पास एक तुलसी के पत्ता लेकर ही आ जाइएगा, आपका सारी पुण्य पुरुषार्थ आप ला मिल सकथे। और हमर बीच महाराज के कर कमलों के द्वारा जनपद सदस्य ईश्वर निषाद भाई और हमारे इस क्षेत्र पठारीडीह कन्हेरा, पठारीडीह कड़क्का के उपाध्यक्ष निषाद समाज के, वो उपस्थित है हमर बीच और उनके कर कमलों, महाराज के कर कमलों के द्वारा आशीर्वाद प्राप्त करते हुए और ये हमारे आदरणीय विशेष फूल लाकर तैयार किए हुए हैं भुवन लाल कुर्रे। इस कार्यक्रम को सफल बनाने में भी उनकी बहुत बहुत भूमिका है। उन्होंने भी अन्न धन तन मन से सेवा प्रदान किए हैं। साधुवाद ज्ञापित करते हुए आप सबों के लिए ईश्वर भाई दो शब्द कहना चाहेंगे। कुछ शब्दों के साथ विवाह होनी है और विवाह में आप ला आमंत्रण भी है। दो शब्दों के साथ कथावाचक चल रहे हैं और कथा ही सार है। बोलो श्री कृष्णचंद्र भगवान की, बोल सियापति रामचंद्र की। आज बहुत बहुत धन्यवाद के पात्र हे हमर समस्त ग्रामवासी, कन्हेरा के माता बहिनी मन, भाई मन। आज ये ग्राम कन्हेरा वृंदावन से कम नहीं लगत हे। अउ यहाँ के जम्मो रहइया मन गोपी ग्वाला से कम नहीं लगत हे। अउ काबर कि जब जब अइसन कार्यक्रम के आयोजन होथे, त बड़े बड़े संत महात्मा के कहना हे कि धार्मिक आयोजन के होए से गांव पवित्र होथे और समाज ह एकता के सूत्र में बंधथे। तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और ये हा धार्मिक मंच हे और ज्यादा तो नहीं बोल सकंव, यही मेर ले सादर आप सब जम्मो झन ला सादर प्रणाम करत हंव। इतना ही कह के अपन वाणी में विराम देता हूँ मैं। जोरदार, जोरदार, जोरदार ताली बजा दो जनपद सदस्य आदरणीय निषाद जी के लिए। बहुत बहुत धन्यवाद। आपने अपने कम शब्दों में इस मंच को बहुत सुंदर व्यक्त रखे हैं और साथ में आज पुनः समस्त नगरवासी को आमंत्रण प्रेषित कर दे कि विवाह होनी है और विवाह में क्या क्या मिलता है। आप सबके जीवन में विवाह होना है। चार विवाह श्रेष्ठ बताय हे, लेकिन समय को देखते हुए चार विवाह में नहीं जाऊं, पर विवाह में एक बात तो कहना चाहूं। उससे पहले ये आदरणीय सुखलाल निषाद की स्मृति में लक्ष्मी निषाद, रजऊ निषाद की ओर से 501 रुपया। आप है लक्ष्मी नगर, शायद समझ नहीं आता, रायपुर से है। प्रहलाद निषाद, जहुरा निषाद, सूर्यकांत, यामिनी निषाद, प्रीति निषाद की ओर से 501 रुपया। रोशन निषाद रायपुर वाले की ओर से, रोशनी और गुंजन निषाद गुरमित की ओर से 501 रुपया। साधुवाद। इस प्रकार सिविल ठेकेदार नारायण निषाद के द्वारा 501 रुपये की राशि प्राप्त हुई है और साथ साथ में नकुल निषाद के सुपुत्र, का नाम, पुसौ निषाद की ओर से 501 रुपये की राशि साधुवाद ज्ञापित करते हुए, आइए सबो ला झारा झारा आमंत्रण के साथ बिहाव प्रसंग में चर्चा होवत हे हमर मित्र मन। विवाह, एक बात बताना चाहूँ कि सब ला, समस्त नगरवासी ला आमंत्रण है कि विवाह होना है और भव्य विवाह है और इस विवाह में शामिल होना बहुत बड़ी बात है। एक बंधन ऐसा विवाह है कि संसार में माता सीता घलो किहिस, बेटा हनुमान तोला बिहाव करे लगही, अउ सब सूर्पनखा मंथरा ल घलो किहिस तोला बिहाव करे लगही। अभी एक ठो बात चर्चा चलत रहिस हे, एक में दो फ्री होथे त कई आदमी लाइन लग जाथे। एक में दो फ्री, मतलब एक ठो मोबाइल लेबे, वो टच वाला मोबाइल लेबे अउ मोबाइल के साथ एक बटन वाला मोबाइल मिलही, अइसे किही त वहाँ लाइन लग जाही। अउ एक में कई कई फ्री मिलही, त वो का चीज हरे? एक में कई कई फ्री हरे, त इही ल किथे बिहाव। अउ बिहाव करबे ना तो सास फ्री, ससुर फ्री, डेरसारा फ्री अउ साली घलो फ्री। ये प्रकार से फ्री है। अब ये दहेज कतका कन आथे तेला तुमन जानत हो, TV free, cooler free, sofa set घलो फ्री। त ये हरे बिहाव। अउ आज बिहाव होना है, भाव बंधन के वो बंधन में जब बांधना है तो जीवन में वो बिहाव बहुत महत्व चीज है। जेला हनुमान जी महाराज ला कहे, बेटा ये संसार में आहा तो बिहाव करे चले लगही, अउ महतारी ते कहाथस तो मैं बिहाव करहूँ वो, लेकिन एक काम करते, मोर संग कोन बिहाव करही वो? शादी के टिकावन में 1011 रुपया आय हवय, महाराज ला देवंव कि दान पेटी में डालंव? ये हरे आदरणीय स्वर्गीय शोभाराम निषाद की स्मृति में माता श्री, नाम ल भुला गे, साहू जी, शोभाराम साहू, भाई रमेश साहू जी के माता श्री, नाम ला भुला गे, ओकर लिए जोरदार सम्मान के साथ वो भाई मन से ईश्वर से कामना करता हूँ कि ईश्वर ओकर जीवन में सदैव चरण स्पर्श दे। इन्हीं भाव के साथ रख देना। हाँ। वो बोलना, बोलना। हनुमान जी वाला बोल दूं? जेन ला बोलना, बोल। बिहाव, हनुमान जी ह जब से पूरा लड़ाई समाप्त हो आइस हे, अभी बिहाव चलत हे, वो संगवारी मन के आवत ले उद्बोधन करत हों, ज्यादा समय नहीं लेहूँ, 2 मिनट के समय चाहूँ। अउ बिहाव अइसे होथे। इस कार्यक्रम में विशेष सहयोग प्रदान करने वाले सभी को उद्बोधन करते हुए बहुत साधुवाद ज्ञापित करते हुए निश्चित रूप से सबके सहभागिता। तनवीर निषाद 51 रुपया, रजत निषाद 51 रुपया, इंद्रवती निषाद 51 रुपया, धनेश खेमिन निषाद पेंड्री वाला की ओर से 101 रुपया, सौर्य निषाद 101 रुपया, अंशु निषाद सियार वाला की ओर से 101 रुपया, पूजा निषाद, मन्नू निषाद बड़गांव वाला की ओर से 101 रुपया, अमृत निषाद 101 रुपया, नेतराम कुर्रे 101 रुपया, लच्छी निषाद 111 रुपया, चूड़ामणि भूमिका प्रभा निषाद की ओर से 151 रुपया, तिनेश्वरी लच्छी वाणी निषाद की ओर से 151 रुपया, सरस्वती रेखा परमेश्वर निषाद की ओर से 151 रुपया, चतुर भारती निषाद की ओर से 201 रुपया, यंसु की ओर से 201 रुपया, तानवीर निषाद की ओर से 51 रुपया, रजत निषाद की ओर से 51 रुपया, इंद्रवतीन बाई की ओर से 51 रुपया, धनेश खेमिन निषाद, डबल डबल हे यार, कैसे निकाल रहे हैं? लोकनाथ ट्रांसपोर्ट की ओर से 201 रुपया, तुलाराम निषाद की ओर से 201 रुपया, विक्रम खुशी खिलेश की ओर से 251 रुपया, पूनम नेहा मोनिका निषाद की ओर से 251 रुपया, कुलेश्वर निषाद 301 रुपया, सेवकराम निषाद 311 रुपया, आदरणीय सम्माननीय हेमलाल पठारेडी वाला की ओर से 151 रुपया अभी अभी प्राप्त हुई है। सेवाराम निषाद 501 रुपया, खेमलाल निषाद 501 रुपया, अमर सिंह निषाद 501 रुपया, जागेश्वर निषाद 501 रुपया, अशोक निषाद 501 रुपया, पवन निषाद 501 रुपया, सूर्यकांत 501 रुपया, खेमू निषाद 501 रुपया, नोहर निषाद 501 रुपया, देवानंद निषाद 551 रुपया, जयप्रकाश निषाद 501 रुपया, जय माँ बंजारी महिला समूह के द्वारा 501 रुपया, केजऊ सरस्वती निषाद होटल की ओर से 501 रुपया, योगेंद्र निषाद की ओर से 501 रुपया, प्रीतम निषाद की ओर से 501 रुपया, तुलसी चॉइस सेंटर की ओर से 501 रुपया, विजय गेंड्रे बाजार ठेकेदार की ओर से 751 रुपया, बहिनी सरस्वती स्व समूह की ओर से 1001 रुपया, सुखेन सुखवंती निषाद की ओर से 1001 रुपया, रामसेवक निषाद की ओर से 1001 रुपया, पुनीत पंच की ओर से 1001 रुपया, प्रीतम यादव ठेकेदार की ओर से 1001 रुपया, कैलाश किराना स्टोर की ओर से 1001 रुपया, ओम प्रकाश निषाद आप है पंच आपके द्वारा 1001 रुपया, निषाद गन्ना जूस चैतराम निषाद के द्वारा 1001 रुपया, शतरूपा निषाद तरीघाट वाले की ओर से 101 रुपया, 1001 रुपया। नाम ला बता जब। अश्वनी कुर्रे की ओर से 1001 रुपया, राधा कृष्णा महिला समूह की ओर से 1051 रुपया, आस्था अनामिका निषाद की ओर से 1501 रुपया, सोमनाथ सागरवंशी की ओर से 1501 रुपया, सुनील यादव की ओर से 2001 रुपया, सुखनंदन जांडगे सरपंच की ओर से 5001 रुपया, दुर्गा समिति कन्हेरा के द्वारा 8001 रुपया, बालाराम निषाद के द्वारा अभी नगद 1101 रुपया, नारी जागृति स्व सहायता समूह की ओर से 511 रुपया, श्रीमती कांति निषाद की ओर से 111 रुपया, नई उड़ान महिला सहायता समूह 1001 रुपया, खेमलाल निषाद 501 रुपया, बहिनी सरस्वती स्व सहायता समूह सहायता 1001 रुपया। होगे तैयारी? निश्चित रूप से सबो दानदाता ला साधुवाद ज्ञापित करते हुए इस कार्यक्रम को विशेष सहभागिता के लिए बाद में गोठियाबो काली जोहार। समय देखते हुए और साधुवाद ज्ञापित करते हुए समस्त नगरवासी को एक बार और आमंत्रित कर दे। और ये प्रकार से अगर इस प्रांगण में आप तन मन धन से सहयोग करते हैं तो दिखाई नहीं देता, लेकिन अनुभव करे जा सकते। जिस प्रकार हवा दिखाई नहीं देवय, वो प्रकार से ये पुण्य है, दिखाई नहीं देवय, लेकिन प्रत्यक्ष कहीं न कहीं आध्यात्मिक दृष्टिकोण से आपके जीवन में वापस आने वाला होथे। तो निश्चित रूप से आप सबों को साधुवाद ज्ञापित करते हुए लीजिए। आज का अवसर बड़ा निराला है, आज का अवसर बड़ा निराला है। आज नीर बरसने वाला है। जोरदार, जोरदार, जोरदार हाथ उठा के ताली बजा दो। कार्यक्रम शुरू होने वाला है। राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे, राधे राधे। हटा के प्यार सबका, बस अपना प्यार दे दो, दे दो, दे दो। सब कुछ दिया है तुमने। आइए, बड़े भाव से सभी के हाथ ऊपर होना चाहिए। बोल बांके बिहारी लाल की जय हो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना सरकार दे दो। ये हटा के प्यार सबका, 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 बस ये अपना प्यार दे दो, दे दो, दे दो। सब कुछ ऐसे नहीं, पीछे वाली माताएं भी बड़े भाव से मधुर मधुर तालियों के साथ, भैया लोग आइए, बोल बांके बिहारी लाल की जय हो। सब कुछ दिया है तुमने, सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। ये हटा के प्यार सबका, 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 बस ये अपना प्यार दे दो, दे दो, दे दो। सब कुछ दिया है तुमने, हाँ, सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। मैं ढूंढूं जंगलों में, बस्ती में तुझको ढूंढूं। मैं ढूंढूं जंगलों में, बस्ती में तुझको ढूंढूं। कर दे सको तो ऐसा, दिल में करार दे दो। कर दे सको तो ऐसा, दिल में करार दे दो। मैं ढूंढूं जंगलों में, बस्ती में तुझको ढूंढूं। मैं ढूंढूं जंगलों में, बस्ती में तुमको ढूंढूं। कर दे सको तो ऐसा, दिल में करार दे दो। कर दे सको तो ऐसा, दिल में करार दे दो। क्योंकि किसी और की आस करे ना करे, किसी और की आस करे ना करे, जिसे आश्रय श्री हरि नाम का है। किसी और की आस करे ना करे, जिसे आश्रय श्री हरि नाम का है, उसे स्वर्ग से मित्र प्रयोजन का, नितवासी जो गोकुल धाम का है। बस सार्थक जन्म उसी का यहाँ, बस सार्थक जन्म उसी का यहाँ। अरे कृष्ण जो चाकर श्याम का है, और बिना कृष्ण दर्शन के जग में ये जीवन भी किस काम का है, ये जीवन भी किस काम का है। इसीलिए मैं ढूंढूं जंगलों में तुमको, मैं तुमको ढूंढूं। मैं ढूंढूं जंगलों में, बस्ती में तुमको ढूंढूं। कर दे सको तो ऐसा, दिल में करार दे दो। कर दे सको तो ऐसा, दिल में करार दे दो। ये हटा के प्यार सबका, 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 बस अपना प्यार दे दो। सभी का हाथ ऊपर होना चाहिए और गोविंद से कहो, क्या मेरा मांगना तो देखो, मैं तुमसे क्या मांगता हूँ। ऐ गोविंद, मेरा मांगना तो देखो, मैं तुमसे क्या मांगता हूँ, और मैं तुमको तुम्ही से यहाँ मांगता हूँ। इसीलिए सब कुछ दिया है तुमने, सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। खोलूं जब ये आंखें, मेरे सामने तुम ही हो। खोलूं जब ये आंखें, मेरे सामने तुम ही हो। खोलूं जब ये आंखें, मेरे सामने तुम ही हो। खोलूं जब ये आंखें, मेरे सामने तुम ही हो। झपकूं अगर पलक तो अपना दीदार दे दो। झपकूं अगर पलक तो अपना दीदार दे दो। ये हटा के प्यार सबका, ये हटा के प्यार सबका, ओ ये हटा के प्यार सबका, ये हटा के प्यार सबका, बस अपना प्यार दे दो। सब कुछ। आइए ना, प्रभु से मांगे। कहते हैं कि हमें आप पर भी है यकीन और मौत पर भी एतबार है। हमें आप पर भी है यकीन और मौत पर भी एतबार है। अब देखना है पहले कौन आता है प्यारे, हमें दोनों का इंतजार है, हमें दोनों का इंतजार है। इसीलिए सब कुछ दिया है तुमने, सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। कर हो गए मेहरबान पागल पे नंद लाला। कर हो गए मेहरबान पागल पे नंद लाला। ओ कर हो गए मेहरबान पागल पे नंद लाला। कर हो गए मेहरबान पागल पे नंद लाला। रहमत की कर नजर तो अपना उपहार दे दो। रहमत की कर नजर तो अपना उपहार दे दो। ये हटा दो प्यार सबका, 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 बस अपना प्यार दे दो। सब कुछ, हो सब कुछ, सब कुछ दिया है तुमने, सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। सब कुछ दिया है तुमने, इतना और सरकार दे दो। इतना और सरकार दे दो, इतना और सरकार दे दो, इतना और सरकार दे दो, इतना और सरकार दे दो। बोल बांके बिहारी लाल की जय हो। राधे राधे, राधे राधे। परीक्षित भगवान, बैठ जाओ। काल के मंडरावत हे। अउ हमर आयोजक समिति के सदस्य मन से निवेदन, विलंब न करते हुए डायरेक्ट तुरंत बहुत जल्दी आज पूरे ग्राम कन्हेरा के सरताज श्रीमद् भागवत कथा जेकर श्रीमुख से चर्चा होवत हे, सुनत हव, ओला हमर समस्त नगरवासी के ओर से एक पगड़ी, पगड़ी सम्मान करही, जेमा आयोजक समिति के कांताराम निषाद, आदरणीय ईश्वर भाई निषाद गुरुजी और आदरणीय कुर्रे जी, आप सब आइएगा। और ये हमर ग्राम कन्हेरा के ये छोटी सी सम्मान सरताज, जेकर पग में, सिर में ताज लगथे, और वो ताज पूरे समस्त ग्रामवासी के सर आपके सिर में, और बाकी आप गति और प्रगति की बातें आप करहू। प्रगति की बातें बाद में, पहले वाह, दूल्हा के। इंसानियत ही शैतान को निशान बनाती है, इंसानियत ही शैतान को निशान बनाती है, लगन हर मुश्किलों को आसान बनाती है। जो जाता है मंदिरों में एक आस्था ही होता है, जो जाता है मंदिरों में एक आस्था ही होता है, पत्थर को भगवान बना देती है, पत्थर को भगवान बना देती है। लीजिए, हमर नगरवासी की ओर से छोटी से, बोलो राधा कृष्ण भगवान की जय। योग योगेश्वर महादेव भगवान। लीजिए। राधे राधे, राधे राधे, राधे राधे। तो बोलो बांके बिहारी लाल की। समस्त ग्रामवासी का जो प्रेम मिला, उसके लिए बांके बिहारी की कृपा आप सभी के ऊपर सदैव बरसता रहे। इन्हीं वाणियों के साथ आइए, भगवान की कथा को प्रवाही बढ़ाएं। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। कर रहा कहूँ का नहीं, दे, जल्दी कर, देख, देर ले। सेटिंग करथे मोर चेला हर जगह। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो भगवान की कृपा से क्या हुआ, कंस की पत्नी जो है, दोनों जने, अस्ति और प्राप्ति, दोनों कोई गए किसके पास? अपने पिताजी के पास। और पिताजी को बताए, पिताजी, ये कृष्ण जो है, आप हमारे पति को मार दिए। अब वो क्रोध के मारे जरासंध क्या किए, 23 अक्षौहिणी सेना लेकर मथुरा पर चढ़ाई किए। अब इतने सारे सबको लेकर चढ़ाई किए तो बलराम और कृष्ण भगवान दोनों कोई रथ पे खड़े, और जब युद्ध हुआ तो सब के सबको भगवान परास्त कर दिए। बलराम जी मारते गए। तो मारने लगे तो बोले बलराम भैया, बोले, "ये इसी को मार देते हैं ना जरासंध को, इसको क्यों बचा रहे हो?" तो बोले, "नहीं भैया, त्रेता में ना हम लोग को ढूंढ ढूंढ के मारना पड़ता था, हमको ढूंढ ढूंढ के मारना पड़ता था। ये द्वापर है, ये जो है ना जरासंध सबको इकट्ठा करके लाएगा, हम सबको मारते जाएंगे।" तो 17 बार मारिस गा, अउ 17 बार जरासंध हारिस। अउ हारिस त ब्राह्मण मन ला बोलथे, 1000 जन ब्राह्मण ला, "हे ब्राह्मणों, मैं तुमको इतना भोजन कराऊंगा, इतना दान करूंगा, इतना भोजन कराऊंगा, इतना दान करूंगा कि तुम्हारे सात पीढ़ी बैठे बैठे खाएगी। ऐसा उपाय बताओ, मैं कन्हैया को मार तो नहीं सकता, ये बात मैं भी जानता हूं, लेकिन उसको हरा भी नहीं सकता, ऐसा कुछ आप उपाय करो, जो अनुष्ठान करना है करो, लेकिन उसको हराओ, और नहीं तो सबको सूली में लटका दूंगा," ऐसे बोल दिए। "अगर मैं इस बार हारा तो मैं लटका दूंगा," ऐसा बोले। तो भगवान ब्राह्मणों की बात को समझ गए। ब्राह्मण लोग भगवान से निवेदन किए, "भगवान, इस बार आप हार जाइएगा, नहीं तो हम ब्राह्मणों की बलि चढ़ा देगा ये दुष्ट।" तो भगवान समझ गए। और जब इस बार गए ना 18वीं बार, तो भगवान वहां से भागने लगे। अब भागने लगे तो बलराम बोले, "ए कन्हैया, ये भागने का काम हमारा नहीं है, चंद्रवंशी लोग, राजा लोग बदनाम कर दोगे।" तो बोले, "भैया, मेरा नाम बदनाम होगा तो होगा, लेकिन मैं भक्त के अधीन हूँ। मेरे को अगर संसार रणछोड़ बोलेगा तो वो भी सहने के लिए तैयार हूँ।" बोलो रणछोड़ भगवान की जय हो। और कहाँ भागे? भगवान एक पर्वत पर चढ़ गए और उस पर्वत पर चढ़े तो देखे जरासंध इस पर्वत पे चढ़े बोल के, तो उस पर्वत पर आग लगा दिए। और आग लगा दिए ना, तो भगवान समुद्र में कूद दिए। और समुद्र में कूदे, उससे पहले उन्होंने विश्वकर्मा को कहा, क्या विश्वकर्मा, तुम मथुरा वासी के रहने के लिए अच्छा सुंदर भवन का निर्माण करो, जिसमें सब के सब रहे मेरे मथुरा वासी, वृंदावन वासी। तो विश्वकर्मा ने अपने तप बल से समुद्र के बीचों बीच क्या बनाया? द्वारिका। और रातों रात माया के द्वारा सबको वहां सुला दिए। कहां सुला दिए? द्वारिका में। और सब के सब उठे, और उठने के बाद सब गांववासी पूछने लगे, "द्वार कहाँ है, द्वार कहाँ है?" और "द्वार कहाँ है, द्वार कहाँ है" कहते कहते द्वारिका नाम पड़ा। बोलो द्वारकापुरी की जय हो। अब उसके बाद बलराम भैया बड़े भाई हैं, तो बलराम भैया के लिए विवाह पहले होना है जी, तब तो दूल्हा सरकार का होगा। तो संजोग से बात ऐसी है कि सत्संग में बैठे थे रेवत नाम के राजा, जैसे हमारे ग्राम के जो माता लोग हैं या पिता लोग हैं, उन लोग जब अपनी बेटी के लिए रिश्ता खोजने के लिए जाते हैं ना, तो कई जगह एक दिन रुकने वाले 2-3 दिन रुक जाते हैं, सगा देखते देखत, है नहीं का काम तक? का देखत देखत, सगा देखत देखत। तो वो रेवत नाम के राजा जो है ना, कहाँ ब्रह्म सभा में बैठे थे, और सतयुग से बैठे थे, सतयुग, त्रेता और द्वापर लग गे, एक युग बैठ गे। का चीज में बैठे रहिस? सत्संग में। का चीज में बैठे रहिस हे? तुमन का में बैठे हो? तुमन कृष्ण कथा में बैठे हो नहीं? तो वो का हरे? सत्संग हरे। तो 1 घंटा उपराहा बैठ जाता तो ठीक रहिथे, है नहीं? तो सत्संग में बैठना चाहिए। तो यो एक युग तक के बैठ गे, कौन? रेवत नाम के राजा। और फिर जब द्वापर आया तो बोले, "महाराज, कहाँ जाऊं?" तो बोले, "जाओ मथुरा द्वारका, वहां बलराम से विवाह करना अपनी बेटी के नाम रेवती का।" तो गीस गा, तो गीस ना, तो प्रस्ताव रखे, "महाराज, मेरी कन्या से आपका विवाह करना है।" तो कृष्ण भगवान ओखर हे बनिस, "ठीक है," बोल के, "लेकिन भाभी तो बहुत बड़ी है इसकी।" वो त्रेता युग के बताया ना, 28 हाथ, 14 हाथ वाला बात। तो ये तो बहुत बड़ी है। तो बलराम क्या किए, अपने हल को लिए और उनको पकड़ के ऐसे नीचे कर दिए। क्या किए? बराबर कर दिए। और उनके बाद उनका विवाह हुआ। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलो बलदाऊ भैया की जय हो। अब एक भीष्मक राजा हुए। अब भीष्मक राजा कुंदनपुर के राजा है। भीष्मक राजा के पांच पुत्र हुए। जेकर लड़का लड़का रहिथे ना, तेन ला जाके ओकर ददा ल पूछबे, "बने खुशी हस जी?" बोल के, "का बताओं महाराज, लड़का च लड़का होय हे। एक आध झन लड़की हो जातिस, कन्या हो जातिस, थोकन बने लगतिस, आनंद आतिस।" काबर ये लड़का मन ह त काय, लड़ने वाला के नाम लड़का, लड़त हे। पैसा दे, वो दे, बड़े होइस त अउ कुछ दे, गाड़ी दे, अउ बड़े होइस त जमीन के बांटा दे, है नी? तेकर नाम लड़का, लड़त हे। अउ पुत्र बोलबे त वो सुपुत्र रहिथे, त आजकल लड़का बोलत हे, पुत्र बोलना चाहिए। अउ पुत्र मन भी अपन पिताजी ला पिताजी नहीं, पापा। त बोला तो, तुमन सबो झन बोला तो, पा, पा। त का चीज ला बुलाथे पापा बोल के? पाप ला बुलाथे। त तुमन ना पापा बोलवाल बंद करो। का बोलवाहू? पिताजी बोल के। का बोलवाहू? के झन बोलवाहू? हाथ उठाओ तो। माता मन ह अपन अपन लइका ल बोलवाहू। अपन लइका ल बोलवाहू ना, काकर बर? अपन पति देव बर, कि पापा नहीं बोलय रे, पिताजी बोलथे बोल के। का बोलथे? अउ माँ ला माता जी। अब आदर होही जी। अब नहीं संस्कार हे त अइसे जातेच हे, पा, पा। बाप आ, बुलावा त पाप आ, त बिस्कुट खाही, बिस्कुट, जहर ल मिल खात हे। पहिली चना खाए रिहिस कृष्ण भगवान, सुदामा ह, हे नहीं? बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो वो उदास हो गए। उदास होने के बाद क्या किए, भीष्मक राजा जो है तपस्या करने लगे। और तपस्या किए ना, तो उनको सुंदर पुत्री की प्राप्ति हुई। तो कहाँ प्राप्ति हुई? सरोवर में, कमल के पत्ते में। कामे होइस हे? कमल के पत्ता में, फूल में वो माता जी आइस। कोन? रुक्मणी। अउ ओला पाइस ना, तो ये बात अइसे हे, कभी रुक्मणी, लक्ष्मी, ये मन ह कभी माता के गर्भ में जन्म नहीं लेवय। अवतार जइसे कृष्ण भगवान लिस, राम भगवान लिस ना, वइसने सीता मैया कामे निकलिस हे? जमीन से। कोन हे? सीता मैया। अउ रुक्मणी कोन हे? उही लक्ष्मी मैया हे। तो कमल के फूल में आइस, ओकर नामकरण का होइस? रुक्मणी। अउ पांच झन भाई में बड़े भाई के नाम रुक्मी। अउ रुक्मी के चलय, सियान होगे त सियानहा मन के घर में सियान हो जाथे त बड़े बेटा के चलथे। तो रुक्मी अउ शिशुपाल दूनों कोई मित्र रहय। अउ रुक्मी हे ना, कृष्ण भगवान संग का कर रहय? दुश्मनी। अउ शिशुपाल भी तो का रहय? बार बार भगवान ला गाली देना, बताए रहे ना, 100 बार गाली देवय ओकरे। तो बोल दे रहय का कि कन्या विवाह के लिए योग्य हो गई है बेटा, इनकी विवाह कृष्ण के साथ करूंगा करके सोच रहा हूं, अइसे कहि दिस। कोन? ओकर पिताजी हे। तो बोलथे, खबरदार पिताजी, उनके साथ नहीं करना है। वो कहाँ छलिया, रणछोड़, भाग जाने वाला, माँ का पता नहीं, बाप का पता नहीं, उसका क्या शादी करेंगे उनके साथ? ये मेरा मित्र है शिशुपाल के साथ इनका विवाह करेंगे। स्वयंवर का स्वांग रचेंगे, स्वयंवर हो रहा है बोल के, लेकिन मेरी रुक्मणी बहन सीधा जाके शिशुपाल को पहनाएगी अउ डांट के रख दे रहय। कोन ला? अपन बहिनी ला, रुक्मणी ला। तो रुक्मणी ह अपन भाभी ल बात बताइस। का बात बताइस? भाभी, ऐसे ऐसे तो मैं क्या करूं? तो भाभी मन दिमाग दे देथे। का दे दिस दिमाग? तो काम कर ना रे, चिट्ठी लिख। किसके लिए? कृष्ण के लिए। अउ कृष्ण के लिए चिट्ठी लिख, अइसे किहिस ना, तो चिट्ठी लिखिस अउ भेज दे चिट्ठी। तो वही लेटर पहिली चालू होइस कि ये कर देथे, मजाक उड़ा देथे। अब जो लिखे ते लिखे भाई लेटर, हे नहीं, प्रेम पत्र। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। लेकिन प्रेम पत्र काखर बर लिखे हे? भगवान बर लिखे हे। तुमन भी लिखो त भगवान बर लिखो ना, काय आदमी बर लिखना हे कि नहीं? कृष्ण भगवान के लिए लिखो, राम के लिए लिखो, हाड़ मांस के जीव बर काय लेटर लिखे के? बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो चिट्ठी तो लिख डाली, अब उसके बाद उसको भेज दी एक ब्राह्मण के पास, जा महाराज तेला अमरा देतेस कन्हैया के पास। तो कन्हैया के पास पहुंचे तो बोले, श्रुत्वा गुणानुभावनं सुन्दरं श्रुत्वान्ते निर्विशम्। मतलब, हे गोपाल, अब बोले भगवान ला ब्राह्मण देवता, महाराज जी आपके लिए चिट्ठी आया है। तो भगवान बोल दे, ले न महाराज देवता, आप ही पढ़ के सुना दो। कृष्ण भगवान किसको बोले? ब्राह्मण को, आप पढ़ के सुना दीजिए बोल के। तो बोले, हे गोपाल, मैंने केवल आपके गुणों को सुना है। रुक्मणी ओकर गुण भर ला सुने रहय। मैंने आपके गुणों को सुना है, श्रुत्वा। नवधा भक्ति में पहला भक्ति का है श्रवणम, सुनना, भगवान के बारे में सुनना। इसलिए रुक्मणी लिखती है, मैंने आपको आंखों से नहीं देखा, लेकिन आपके गुणों को सुना है। हे गोपाल, आप सोचने कि ये कौन नारी है, आप सोचेंगे ये कौन नारी है जो हमें पत्र लिख दिया। तो ऐसी कौन सी नारी है जो एक बार आपकी झांकी को सुनकर आपको नहीं चाहेगी? अब तुमन अतेक झन बइठे हो, अब ए मेर कथा होवत, ठीक बात हे, गांव घर में होवत, अउ कभू कथा होइस, कखरो होइस, त अउ कथा सुनहू कि नहीं सुनहू? है नहीं? अब भगवान कृपा कर दिही त अगले साल सुन लूहू, अउ कृपा कर दिही 6 महीना में सुन लूहू, लेकिन कथा सुनहू कि नहीं भगवान के? तो वही प्रकार से बोलत हे, आपकी कथा को सुनकर कौन नारी आपके ऊपर आकर्षित नहीं होगी केशव? जो वस्तु, अब जो वस्तु सिंह को मिलना चाहिए, वो वस्तु अगर सियार को मिले तो अच्छी बात है क्या? सिंह कोन ला बना दिस भगवान रुक्मणी हा? शेर ला। शेर कोन हरे? कृष्ण भगवान। आपकी वस्तु अगर सियार को मिले, शिशुपाल को मिलेगा तो अच्छा लगेगा क्या? तो नहीं, तो आप तुरंत आ जाइए, ऐसा बोल दिए। तो इसने चिट्ठी लिख के भेज दिस, अउ भगवान ह सुन लिस, अउ सुने के बाद ब्राह्मण देवता ल बोलत हे, महाराज, मैं चलूं? बोलत भगवान ला। कोन हे ब्राह्मण? महाराज जी, आप बैठिए ना रथ में, ऐसे बोल के, आप मेरे साथ चलिए, ऐसे ही। तो रथ में बैठाने वाला रिहिस, त एखर पहली नियम का होथे? कन्या पूजा करथे त मायन के दिन मातृका पूजन। मातृका पूजन के मतलब ये होथे, अपन घर में अपन माता पिता जो गुजर चुके, ओखर पूजा करना, मातृका पूजन। अउ एक पूजन होथे कात्यायनी पूजा, गौरी पूजा। वो ह जाके माता जी के मंदिर में पूजा करथे। कोन ह? कुंवारी कन्या ह। तो वो पूजा करे के नियम रहा है, कहाँ बिहाव होने वाला है? रुक्मणी के जी। तो वहां जाने वाली थी कहाँ? कात्यायनी मंदिर। तो जो रुक्मी था ना, वो 10,000 सैनिकों के साथ भेजे। अउ 10,000 सैनिक के संग में के झन सहेली भेजिस? दास दासी। 10,000 दासी मन ला, जाओ, रुक्मणी अकेला मत जावय। अउ ध्यान ये रखो कि वो कन्हैया मत आय बस। सैनिक मन ला 10,000 ला सकेल के रखे रहेगा। अब ओकर बाद एती बर कोन निकलत हे? भगवान श्री कृष्णचंद्र जी निकल रहे हैं और निकले के बाद वही रास्ते में मुलाकात हो गया बलराम जी से। अउ बलराम जी ल देखिस ना, तो भगवान कृष्णचंद्र जी रथ में ऐसे बैठिस अउ इतना स्पीड से गिस जैसे गरुड़ अपन हवा ल वेग से भागथे। तो रास्ता में जी गिस त बोलिस, वो ना ब्राह्मण देवता बोला, तो मैं तो आज गया महाराज, मेरा तो विवाह ही हो गया था, ऐसे इतना स्पीड से भगवान भागिस था। तो बात ऐसा है ब्राह्मण देवता, मैं बड़े भैया से थोड़ा डरता हूँ, उनके सामने ज्यादा देर नहीं रह सकता। अउ चिट्ठी ल उहें रख दे रहेगा अपन कक्ष में। एती बर पहुंचिस कोन? कन्हैया। कहाँ? कात्यायनी मंदिर के पास। बोलो जगदम्बा मैया की जय हो। सुन लो कहा। श्री राम। महाराज जी ला मुकुट पहिना हन, त अब हमर दिन 9 दिन बर सेवा देहे कर बर अभी आप सबो ला सम्मा बांध के रखे हे। आप सबो ला आयोजक समिति के साथ साथ ईश्वर भाई जनपद सदस्य आप भी आइएगा। विलंब न करते हुए अति शीघ्र। बिहाव नहीं है का? ए मला पहली पहना, बिहाव में हमन पहनबो। गायन एवं आर्गन खूबचंद निर्मलकर आरंग भिलाई के सम्मान के लिए मैं आमंत्रण प्रेषित कर दूं आयोजक समिति के और हमर विशेष अतिथि के रूप में विराजमान ईश्वर भाई। जल्दी आई, विलंब न करते हुए जोरदार जोरदार ताली बजा दो। महाराजों मन के। क्या बात, ताली तो बजा दो। सत्संग में ताली बजाने से हस्तरेखा बदल जाता है। और हमर बीच सबो झन ला पहिना दे जी। तबला वादक भाई तानेश्वर वैष्णव जी के लिए जोरदार ताली बजा दो। और पेट वादक भाई चंदन साहू जरौद, और पारायण कक्ष के रूप में महाराज जी के जो सबसे बड़ा महती भूमिका होता है, जो सबसे कठिन भूमिका होता है, वो है परायण। और परायण ही ऐसा है कि पूरे वातावरण, पूरे गांव को शुद्ध कर देता है। और वो श्रीमुख से श्री प्रकाश तिवारी जी और महाराज जी का रिश्ते में सारा लगथे कहिथे, शादी बिहाव में ही ना फोकट में सारा घलो मिलथे, साली घलो मिलथे, डेढ़ सारा घलो मिलथे। तो लीजिए महाराज जी प्रकाश के लिए जोरदार ताली के साथ। और हमारे बीच में जो विशेष तन मन धन से सेवा करने वाले आदरणीय किशन भाई जी के लिए, पहली पहिन डरे हे, के लिए जोरदार ताली बजा दो। लीजिए, ज्यादा कुछ न कहते हुए, चिंगारी भी अंगारों से कम नहीं होती, चिंगारी भी अंगारों से कम नहीं होती, सादगी भी सुंदरता से कम नहीं होती। ताली वही बजाते हैं जिसकी बाजू में, बाजू में। राधे राधे, राधे राधे, राधे राधे। बोलो दुल्हा सरकार की जय हो। हाँ, माता भजन माता मेर पहुँचे हे, कोन हा? कात्यायनी माता मेर रुक्मणी माता पहुँचे। आइए, आप सभी कोई भजन के माध्यम से दर्शन कीजिए। बोलो जगदम्बा मैया की। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की वाणी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। आदि भवानी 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 मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। दुर्गा अम्बे काली कहते हो। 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 नवरात्रि महारानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। विनती करत फरियाद लगाओ, विनती करत फरियाद लगाओ, विनती करत फरियाद लगाओ, विनती करत फरियाद लगाओ। घट घट आप समानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। तुमको ध्यावै। ब्रह्मा विष्णु तुमको ध्यावै। ब्रह्मा विष्णु तुमको ध्यावै। ब्रह्मा विष्णु तुमको ध्यावै। आदि शक्ति महारानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। राधे शरण तोरे चरण पड़े हैं। राधे शरण तोरे चरण पड़ो है। खूबचंद पागल तोरे शरण पड़े हैं। खूबचंद पागल तोरे शरण पड़े हैं। श्री कृष्ण मिले अविनाशी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। आदि भवानी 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 मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सब सुखियन की खानी, सुनो मैया आदि भवानी। सुनो मैया आदि भवानी, सुनो मैया आदि भवानी। बोल जयकारा शेरा वाली दा, बोल सांचे दरबार की जय हो। प्रेम से बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। राधे राधे। श्याम से। दुल्हा सरकार की जय हो। अब रथ को लेकर भगवान पहुंचे कहाँ? वहीं यज्ञ मंडप में, कात्यायनी मंदिर के पास। और 10,000 सैनिक लोग हैं। कहाँ हैं? माता जी के अगल बगल लगे हुए हैं चौकीदारी में, क्योंकि रुक्मी का आदेश था कि, क्या आदेश था कि भगवान कन्हैया बस मत ले जाए, कन्हैया से दुश्मनी था जी। श्री राधे। और जैसे ही पहुंचे भगवान कहाँ, वहीं उनके बीचों बीच, तो सब कोई देखना चालू कर दिए। क्या कह रहे हैं? मंदिर के पीछे से निकला कर मेरा गोपाल आया, और गोपाल आया, जैसे ही कृष्ण आए, 10,000 सैनिकों ने कहा, क्या कहा? आप कौन हैं? कहिए, किससे मिलना है, क्या बात है? एक सैनिक बोलने लगा, क्या बोलने लगा? एक सैनिक क्या बोलने लग गया? ले, जान गा, जान, जा, जा, जल्दी जाओ, जल्दी। पूरा छह ठक गांव सेती जनपद ला। अउ बजा जाओ, बोलो राधे राधे। तो 10,000 सैनिक लोग देखते रह गए और देखत ना पूछत हे, अरे कौन है, क्या देखना चाहते हैं? तो एक सैनिक बोला, अरे उनके गले का हार तो देखो। भगवान कृष्ण चंद्र जी धीरे धीरे चले जा रहे हैं, कितना सुंदर लगता है। कोई कहता है हीरे का है, कोई राजकुमार मालूम होता है। भगवान सेना के बीचों बीच घुसे जा रहे हैं धीरे धीरे। अउ ओला का आज्ञा रिहिसे, अगर कन्हैया दिखे तो तुरंत मारना या फिर पकड़ लेना बोल के, लेकिन सब कोई का हो गए, आकर्षण हो जाए भगवान के नाम में। वो आकर्षण हे, जब अभी ओकर नाम के चर्चा होवत हे, तेन में अतना भीड़ हे, तो साक्षात भगवान कृष्णचंद्र जी रिहिस होही ता भीड़ होना ही होना ना। तो भगवान सेना में घुसते जा रहे। एक सैनिक बोला, उनकी चरण पादुका तो देखो। एक बोला, अरे बिजली के समान उनकी पीताम्बर तो देखो, पीला गमछा लटकाए भगवान, उनको देखो बोल रहे हैं। एक बोला, भैया इनके कमर में जो प्रिंट लगा है उसको तो देखो, बांसुरी को कैसे दबाए हुए हैं। भगवान रुक्मणी जी के पास में पहुंचे तो भगवान रुक्मणी जी के पास में पहुंचे तो गोविंद को वरमाला पहना दिए। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये मेर अभी नहीं होय ना बिहाव। गोविंद ला, वो मने मन में माता जी बोलत रहिस, प्रार्थना करिस, वो कृष्ण भगवान, अउ जे पूजा के मतलब ये वही है, जेन ला आप पूजा करत हो ना, अउ जेकर बारे में पूजा करत हो, तेन दुनों रहना चाहिए। तो रुक्मणी वइसने करिस, रुक्मणी हा भगवान कृष्ण ला मांगिस, लेकिन कात्यायनी पूजा करत रहिस ना, वो कात्यायनी में भी कृष्ण भगवान दिखत रहिस हे। उही नाम ले कहिथे पूजा एक की करो, लेकिन सबके पास आप क्या करो, भगवान के पास जाकर आप ये ना करो कि इनकी पूजा करो, फिर उनकी पूजा करो। हैं? पूजा जैसे आप राम की पूजा करते हैं तो राम की पूजा करिए, आज शनिवार है तो शनिदेव की भी पूजा कीजिए, लेकिन अपमान किसी का ना कीजिए। लेकिन वही राम भगवान से उनके लिए भी प्रार्थना कीजिए। एक साधे सब सधे, सब साधे शून्य, है ना? तो रुक्मणी ऐसे की तो उनको माला भगवान गिर गया था माता जी का, और वैसे ही भगवान कृष्णचंद्र जी जैसे ही पहुंचे तो उनको माला पहना दिए और कृष्ण भगवान उनको गोदी में ले लिए, दोनों हाथ से उठा लिए और शेर की तरह धीरे धीरे चल रहे हैं और सब 10,000 के 10,000 सैनिक देखे जा रहे हैं, दासी लोग भी देखे जा रहे हैं और देखे जा रहे हैं तो उनको भगवान किस में बैठा लिए? रथ में। और रथ में बैठाए तो सब देखते रह गए और देखते रह गए तो क्या हुआ? भगवान धीरे से मुस्कुराए और मुस्कुराने के बाद भगवान उनको लेकर चले गए। अब वहां से रुक्मणी गायब हो गई जी। अब रुक्मी आया, रुक्मी आया, कहाँ है रुक्मणी, कहाँ है रुक्मणी? तो बोलने लग गया, महाराज, वो एक आया था। तो एक सब सैनिक लोग बोल रहे हैं, प्रभु, हम ते उनके माला को देख रहे थे। एक बोलता है क्या, हम उनकी पीताम्बरी को देख रहे थे। एक बोलता है, उनकी चरण पादुका को देख रहे थे। तो मेरी रुक्मणी कहाँ गई, मेरी बहन? तो बोले, प्रभु, वो ले गया लगता है। तो तुम लोग क्या कर रहे थे, 10,000 के 10,000? तो कहने लगे सब के सब, प्रभु आया और मुस्कुराया, और जैसे ही वो मुस्कुराया तो हम देखते ही रह गए। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो भगवान की हंसी में वो आकर्षण है कि तुम जो करना चाहते हो नहीं कर पाओगे, है नहीं? तो 10,000 सैनिक किसके लिए आए थे? कृष्ण को पकड़ने के लिए या मारने के लिए। लेकिन जब भगवान कृष्ण का दर्शन हुआ तो सब के सब मोहित हो गए और बोले, प्रभु, हम तो पकड़ने ही वाले थे, लेकिन वो हंस गया, और हंस गया तो हम सब फंस गए। और क्या कहने लगे? वो ले गया, ले गया, ले गया। तुमन बोलो ना तो, ले गया, ले गया, ले गया। अब वही का कहिथे, उड़रिया ले गए कहिथे, है नी? तो वहां ले गए तो बीच में दौड़ाए कौन? रुक्मी। रुक्मी दौड़ाए तो भगवान कृष्ण, अब इधर लेटर, प्रेम पत्र ल कोन पढ़ डलिस? बलराम। बलराम पढ़ डलिस, अरे ये तो यज्ञ वाला बात है, उधर वाला, और हमको तो अभी तक होश नहीं आया कि हमारा कन्हैया भी बड़ा हो गया है, विवाह करने लायक हो गया है। तो बलराम भी निकले इधर से, अपने भाई अकेला कुछ गड़बड़ न हो जाए बोल के, और उधर से कृष्ण भगवान रुक्मिणी को लेके आ रहे हैं, और रुक्मिणी को लेके आ रहे हैं तो उनका भाई पीछे पीछे गया रुक्मी, और गया तो फिर बस क्या हुआ, बीच में रोक दिए और मारने ही वाले थे तो भगवान को इशारा कर दी रुक्मणी मैया। क्या बोले कि ये हमारे भाई साहब हैं, आपके रिश्ते में क्या लगते हैं? तो सब गलती माफ है, माफ कर दो उनको, ऐसा बोले। तो माफ कर दिए जी। अब माफ कर दिए तो फिर वो अलग से अपना कुंडलपुर बनाए और वहाँ रहने लगे। अब बलराम जी को जब पता चला तो ऐसा थोड़ी होगा, पहला विवाह है, अच्छे धूम धड़ाके से होगा। जिस प्रकार से आज कन्हेरा वासी कोई बराती और कोई घराती, पठारी डीह वासी कोई बराती, कोई घराती, नया डीह, पुराना डीह, कन्हेरा वाले, कुम्हारी वाले, चिखली वाले भी कोई बराती, कोई घराती। तो आइए, भगवान श्री कृष्ण, अब बिहाव कथा इहाँ तक के हे ना, महाराज कइसे चुप होगे वाला बात नहीं हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो हरदी का रसम होगा, अब ते वही लत कम से कम बोला, का है, मैंने मेहंदी, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की, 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 मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की। कृष्ण नाम की हो गोपाल नाम की, कृष्ण नाम की हो गोपाल नाम की, कृष्ण नाम की हो गोपाल नाम की, कृष्ण नाम की हो गोपाल नाम की। मैंने मेहंदी, मेहंदी, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की। कृष्ण भगवान कहाँ है? मेरी अलकन में कृष्ण, मेरी पलकन में कृष्ण, मेरी अलकन में कृष्ण, मेरी पलकन में, मेरी अलकन में कृष्ण, मेरी पलकन में कृष्ण। और हो मैंने मांगी भराई रे। ऐसे नहीं, नहीं, नहीं। शादी हो रहा है कृष्ण और अम्बा जी रुक्मणी का, और आप लोग बैठे बैठे आनंद लोगे प्यारे, ये अच्छी बात नहीं है। आइए, वैसे भी शादी का फंक्शन चलना ही चलना है, तो क्यों ना खड़े होकर के इसका आनंद लेवे। हो मेरी अलकन में कृष्ण, मेरी पलकन में कृष्ण, मेरी अलकन में कृष्ण, मेरी पलकन में, हो मेरी अलकन में कृष्ण, मेरी पलकन में कृष्ण, मेरी अलकन में कृष्ण, मेरी पलकन में, हो मैंने मांगे, मांगे, मैंने मांगे भराई रे कृष्ण नाम की, मैंने मांगे भराई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की। गोपाल नाम की, कृष्ण नाम की हो गोपाल नाम की। मैंने मेहंदी राधे, हो मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की, हो मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की। ओ मेरी चुनरी में कृष्ण, मेरी दुलरी में कृष्ण, मेरी चुनरी में कृष्ण, मेरी दुलरी में, ओ मेरी चुनरी में कृष्ण, मेरी दुलरी में कृष्ण, मेरी चुनरी में कृष्ण, मेरी दुलरी में। मैंने बेनी, बेनी, मैंने बेनी गुथाई रे कृष्ण नाम की, मैंने बेनी गुथाई रे कृष्ण नाम की, मैंने बेनी गुथाई रे कृष्ण नाम की। मेरे अंग अंग में कृष्ण, मेरे संग संग में कृष्ण, मेरे अंग अंग में कृष्ण, मेरे संग संग में, मेरे अंग अंग में कृष्ण, मेरे संग संग में कृष्ण, मेरे अंग अंग में कृष्ण, मेरे संग संग में। श्याम बंसी, बंसी, ओ श्याम बंसी बजाई रे, श्याम बंसी बजाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी रचाई रे कृष्ण नाम की, कृष्ण नाम की हो गोपाल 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 नाम। ओ मैंने मेहंदी, मेहंदी, ओ मैंने मेहंदी, मेहंदी, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, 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 ओ कृष्ण नाम की, हाँ कृष्ण नाम की, ओ कृष्ण नाम की। राधे। राधे राधे। हाँ, हमर छत्तीसगढ़ में एक परंपरा हे भैया, कि वो का कहिथे, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे, आए हे कन्हेरा गाँव टूरा मन मट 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 करथे रे, आए हे कन्हेरा गाँव टूरा मन मट। सुन लगा, सुन लगा, ओ बराती घराती हो, बराती घराती सबो सुनो, बजाओ ले सब कोई। पहले रुक्मणी अउ कृष्ण ल खड़े कराओ। बोलो वृंदावन बिहारी लाल की। पहले बिहाव ल कर ले, त नाचत रही 1 घंटा लगी, ताकि एती बर टिकावन भी चलत रही ना इससे में। हेलो, हेलो, बच्चे लोग कृपया कैमरा के सामने से हट जाएं। माला दो, तुमन हटो तो बराती घराती मन जितने भी बरतिया है, कैमरा को ध्यान रखते हुए आप सभी से निवेदन है। हटो, बैठ के दर्शन करो त कर लो, अपन आँखी देख ले रहो, परमात्मा के बिहाव होवत तेल ना। और जितने भी दर्शक है, थोड़ा पीछे हो जाइए। बैठ जाओ, बैठ जाओ, सबको दर्शन होगा। सब कोई नजर मार के देख लो भगवान ला। सब बैठो मेर। बोलो वृंदावन बिहारी लाल की। काबर के आप इही मेर ले अनुमान लगा लो, भगवान के सिर्फ लीला होवत हे, तेन में इतना भीड़ हे, तो जब भगवान के बिहाव होय रिहिस त कतना भीड़ होही। परीक्षित, कमलेश, परीक्षितिन, बैठो मेर। दूल्हा दुल्हिन ला हे दो। कृष्ण भगवान ला माला दो न जी, रुक्मणी ला माला दो। हाँ, चलो एक दूसर ला पहिना। पहली रुक्मणी। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय तनो हरि। आदौ राम तपोवनादिगमनम, हत्वा मृगम कांचनम, वैदेही हरणम, जटायु मरणम, सुग्रीव संभाषणम, बाली निग्रहणम, समुद्र तरणम, लंकापुरी दहनम, पश्चात रावण कुंभकर्ण हननम, एतद्धि रामायणम। ले चालू कर, तुरंत पकड़ के चालू करना चाहिए ना। चल चालू कर। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हरि ओम। ओम परीक्षित बना। सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिर्घं बैठे, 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 पास में आओ। पुरखय्येवेतदघं सर्वं न भूतं न च भाव्यम् उत भवितव्यमशेषतो। महाराज जी से बतावत करत जाओ। टिकावन मतलब पूजा कर दो थोड़ा से। भाव ये रखो कि हम कन्या जगदम्बा महारानी रुक्मणी के विवाह करवात हन। कोनो बन जाओ पिताजी काकर, रुक्मणी के, अउ कोनो बन जाओ नंद बाबा कृष्ण के। अब कोन कोन बनहू तेन आ जाओ आगू में। अउ नहीं तो प्रणाम करो, हमन भक्त हरन भगवान, ऐसे ही के। बोलो वृंदावन बिहारी लाल की। थारी पछर सबला लाल रहो कहा। ओकर बाद दो से, ओकर बाद फिर से दे। हरि ओम। ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिर्घं सर्वतः स्पृत्वा ततिष्ठद्दशाङ्गुलम्। पुरखय्येवेतदघं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यम् उत भवितव्यमशेषतो यज्जन्येनातिरोहति। एतावानस्य महिमातो जायान् स पुरुषः। पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्व उदेत पुरुषः पादोऽस्येह भवत् पुनः। ततो विश्वं व्यक्रामत् ससनानशने अभि ततो विराड् जायत विराजो अधि पुरुषः। स जातो अन्तरिक्ष पश्चात् भूमिमथो पुरः तस्माज्जज्ञाः सर्वहुतः ऋचः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे तस्माद्यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त ये केचोभयादतः गावो ह जज्ञिरे तस्मात् तस्मात् जाता अजावयः। तं जगं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च ये। यत्पुरुषं यददुः कथिता विकला कल्पयन् मुखं किमस्यासीत् किं बाहू किमूरू पादोच्चयेते ब्राह्मणोऽस्य मुखमासीद् बाहू राजन्यः कृतः ऊरू तदवस्य पद्भ्यां गुं शूद्रोऽजायत चन्द्रमा मनसोऽजायतश्चक्षुः सूर्योऽजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत नाभ्यासीदन्तरिक्षगुं वृष्णोर्द्यौः समवर्तत पद्भ्यां भूमिर्दृशः श्रोत्रात्तत् लोकान् अकल्पयन्। यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तोऽस्यासीदाज्यं ग्रीष्म इध्मः शरदवे सप्ताशासन् परिधस्त्रिसप्त समिधः कृताः। देवा यज्ञं तन्वाना अबधन् पुरुषं पशुम्। यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते ह्यनाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। अब पर्रा ले करवा दे खाली, अपन अपन ले चालू होवा। अब दूसरा चीज, वो जो कैमरा लगे ना, ओकर पीछे से नाचहू, ए मेर नहीं नाचहू, ए मेर सब अपन अपन से आओ, प्रणाम करो भगवान के, ओती बर जाके नाचत जाओ। महेंद्र, कौन? महेंद्र, हरि ओम। स्वस्ति न इन्द्रो ये स्पेशल बराती है हमारा। स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ये बड़े पगरइते हैं। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, दुल्हे सरकार की जय, किशोरी राधा रानी की जय, रुक्मणी मैया की जय। हैं? नहीं नचवावा तो? हाँ, कामता कका कहा त मत नचवाबे कि अब नाचे के बेरा मत नचवाबे कहा। दुरिहा नाचहू, हैं, कैमरा के। कैमरा बक्सा के पास जेन मन हवा भैया, जेन जेन ला टिकावन करना हे, वो सब आ करके एक एक करके। हाँ, भगवान ला रख कहात गा, चल रख, जल्दी रख। ये रहन दे कि भगवान ला, भगवान ला रख। हाँ, उठा। भगवान ला रखो। वाह। बोलो दुल्हा सरकार की जय हो। ये हमर पठारीडीह के भैया की तरफ से अन्नदान होए हे, एक कट्टा धान। क्या नाम है? गैतराम निषाद की तरफ से। कहाँ है सुमित? सुमित, क्या धर रहा है भाई? आवाज आई हो। और आइए। श्री राधे, श्री राधे। थोड़ा से ये परमात्मा के बिहाव हरे, हड़बड़ हड़बड़ मत करहू। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे। अब भगवान आगू में बइठे हे, राधे। ठीक हे। राधे। दुरिहा ले अइसे छू ले, बस भगवान पा गे तहे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। दुल्हा सरकार की जय हो। ओ छुआ छुआ के ना नीचे में रखत जाव, हैं? ओ पगरइत हो, तुमन धरत जाव जी, नीचे में बइठे रहो, आगू में खड़े मत हो, बइठो नीचे में। हाँ। किसने सजाया तुमको मोहन? अउ रख देना आगू में गा। ओ बड़ा प्यारा लागे। ए दुल्हा मन बइठो बोले ना, साइड। ओ बड़ा प्यारा लागे। अब ओती जाके नाचत जाव, टिकावन टिक टिक के। किसने सजाया तुमको मोहन, किसने सजाया तुमको मोहन, बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे, बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे। किसने सजाया तुमको मोहन, किसने सजाया तुमको मोहन। ज्यादा भीड़ ना करें, एक एक करके टिकावन टिके ना, ज्यादा भीड़ ना करें, एक एक करके आए। ओ बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे, बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे, बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे। किसने सजाया तुमको मोहन, किसने सजाया तुमको मोहन, किसने सजाया तुमको मोहन, किसने सजाया तुमको मोहन। बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे, बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे। क्या कहना, क्या कहना, मेरे बाल घुंघराले, क्या कहना, मेरे बाल घुंघराले, क्या कहना, गजराले, क्या कहना, गजराले, क्या कहना। किसने सजाया तुमको मोहन, किसने सजाया तुमको मोहन, ओ किसने सजाया तुमको मोहन, किसने सजाया तुमको मोहन। बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे, बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे, बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे, बड़ा सुंदर लागे, बड़ा प्यारा लागे। से निवेदन है, थोड़ा थोड़ा दूरी बनाते हुए आराम से नाचो, धीरे धीरे भगवान के नाम लेते हुए। अउ सेल्फी तुमन लेथव ना, वो सेल्फी बिल्कुल नहीं लेना चाहिए, उल्टा ऐसे दिखथे, गधी बरोबर। ऐसे मोल हे कर दे रही। सेल्फी बिल्कुल मत ले करो, सामने कोई बोल के लेवाए करो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ठीक है ना? अबीर से होती है, गरीब से होती है, दूर से होती है, करीब से होती है, मगर जहाँ भी होती है, ऐ मेरे दोस्त, शादियाँ तो नसीब से होती है। तुमन हटा तो एमन ले, ओती आगू में बैठो, आगू में, आगू में। आज मेरे श्याम की शादी है, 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 आज मेरे श्याम की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे भगवान की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे भगवान की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे घनश्याम की शादी है। ओ श्याम की शादी है, मेरे घनश्याम की शादी है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। लक्ष्मी स्वरूपा रुक्मणी की, लक्ष्मी स्वरूपा रुक्मणी की भगवान से शादी है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। भगवान, भगवान। वक्त ये खूबसूरत, बड़ा शुभ लगन मुहूर्त। वक्त है खूबसूरत, मुहूर्त। वक्त है खूबसूरत, बड़ा शुभ लगन मुहूर्त। वक्त है खूबसूरत। खुशी से नाचे हैं, मिला सजनी को साजन। खुशी से नाचे हैं, मिला सजनी को साजन। ऐसा संयोग मिला है, प्रेम से बंध गया दामन। योग मिला है, प्रेम से बंध गया दामन। लगता है जैसे सारे, लगता है जैसे सारे संसार की शादी है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। श्याम की शादी है, मेरे भगवान की शादी है। श्याम की शादी है, मेरे घनश्याम की शादी है। आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है, आज मेरे श्याम की शादी है। बोलो दुल्हा सरकार की। अउ ऐसे बात नहीं है कि माता मन भी टिकावन टिके, जोड़ा के जोड़ा आके भी टिकावन टिक सकथव। दूल्हा दुल्हन के टिकथा नहीं, जोड़ा जोड़ा आके, अउ जोड़ा जोड़ा आके टिकावन टिक के फोटो खिंचवा लो, ऐसे भी यादगार रही, हमन भगवान के टिकावन टिके रहेन। हैं? जा। भजन ला धीरे धीरे चलने दो भैया, कलाकार हो। आज काले तो बजाहूं। पगरइत बना, कोनो नाम लिखवाना कि नाम लिखवा जाओ, जब पेन कापी उठा लो, हाँ? ऐसे बोली ना सुनी सगा। ऐसे बराती हो जी, तो पेन कापी धर के नहीं आया। बराती मन ला रखना चाहिए पेन कापी। आप सभी से निवेदन है, बिल्कुल इसी तरह शांतिपूर्वक धर्म टीका टिक सकते हैं। हाँ, जम्मो गांव वाला मन से निवेदन है कि हमर बीच में हमर राधा कृष्ण के टिकावन चलत हवय, जेमा आप सभी आमंत्रित हवा। अउ जोन भाई बहिनी एवं काका भैया मन ला धर्म टीका टिकना है, तो भागवत कथा में आ करके धर्म टीका टिक सकते हैं। अउ बराती घराती नाचे वाला बाद में करू, अभी थोड़ा कीर्तन के संग में ना टिकावन ला चलन दो, हैं? बोलो बांके बिहारी लाल की जय। लेना जी, वही तो बात है ना। अउ सबो बरतिया मन आव तेकर से क्षमा चाहथन, ककरो नाम ला भुला गे होबो तो। हाँ, जम्मो बरतिया मन भाई भात साग खा के जाहू, अउ एक कौरा लालू घलो। इहाँ लाड़ू भात के पूरा व्यवस्था रखे हे। अउ काली जुवार के तक बोल डाला पूछा। एती आ बताओ। सुमित कहाँ है? मैं ही बता देता हूँ। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो कल का है परीक्षित मोक्ष, और परीक्षित मोक्ष के साथ साथ भागवत भगवान के गांव में भ्रमण। काबर गांव भर के होवत हे तो कम से कम गांव घर के दुआरी दुआरी में भगवान जाए, अपन अपन ले स्वागत जेन ला जो करना है कर सकथे। मतलब हमर घर के दुआरी में भगवान आइस बोल के ओकर पूजा पाठ कर सकथो, दीपक जला के आरती करो, भेंट करो, कुछ करना है तो। अउ ई बहाना म पूरा गांव में घूमी भगवान जी ह। तो बात अइसे हे कि कले चढ़ोतरी हे अउ कले शाम को भगवान गांव घूमी। काबर परसों जो है ना गीता होही, सुबेरे हवन होही, अउ हवन के बाद 2 बजे करीबन गांव भर बर भंडारा होही, खीर पूड़ी अउ सब्जी के। तो भंडारा होए के बाद कोन कती, तो ओकर ले बढ़िया काली जुवार चढ़ोतरी, जेन ला बिहनिया चढ़ोतरी चढ़ाना चढ़वा लू अउ नाम ला लिखवावत रहू, कथा के समय एक झन ह नाम ला ले दी सब झन के, है नी? बोलो वृंदावन बिहारी लाल की। बोलिए बांके बिहारी लाल की जय। जय हो। आइए, टिकावन का कार्यक्रम जितना जल्दी हो सके अति शीघ्र करेंगे। वाह। आयोजक भाई लोगों से भी निवेदन, थोड़ा सा रास्ता बनाते जाएंगे, आते जाएंगे, चलते जाएंगे। अब बोल, जल्दी हो गए कलाकार ला। हाँ, माताओं से निवेदन है, कृपया साइड दे दे। अमर सिंह जगह बना रहे हैं। हाँ, कका बने बताइस हे, काली सुदामा चरित्र हे, ओकर बाद परीक्षित मोक्ष हे, ध्यान रखो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। आइए, एक भांवर गीत। एक भांवर परी जातिस, परी जातिस, परी जातिस बेटी ओ। एक जनम बर तैं पिया के हो गे ना, एक जनम बर तैं पिया के हो गे ना। एक भांवर परी जातिस, परी जातिस, परी जातिस बेटी ओ। एक जनम बर तैं पिया के हो गे वो। एक जनम बर तैं पिया के हो गे वो। सब माताओं से निवेदन है, जगह साइड दे दो। दुई भांवर परी जातिस, परी जातिस, परी जातिस बेटी हो। आप सभी से मेरा निवेदन है, समय को ध्यान रखते हुए। जनम बर तैं कोई जनम बर तैं पिया गे हो गे हो। तीन भांवर परी जातिस, परी जातिस, परी जातिस बेटी हो। तीन जनम बर तैं पिया गे हो गे हो। तीन जनम बर तैं पिया गे हो गे हो। छलकत हे मोर आँखी ले आंसू, कोयला के बेटी तोर बर सागर हो। छलकत हे मोर आँखी ले बेटी, कोयला के तोर बर सागर हो। छलकत हे मोर आँखी ले बेटी, मया के तोर बर सागर हो। छलकत हे मोर आँखी ले बेटी, मया के तोर बर सागर हो। आँखी के कजरा, नैनी के कजरा, आँखी के कजरा, नैनी के कजरा। आँखी के कजरा, नैनी के कजरा। आँखी के कजरा, नैनी के कजरा। सोवत हे तोला मोर बेटी हो। मया के तोर बर सागर, मया के तोर बर सागर। छलकत हे मोर आँखी ले बेटी, मया के तोर बर सागर। छलकत हे मोर आँखी ले बेटी, मया के तोर बर सागर। कमल निषाद द्वारा 50 के राशि इक्यावन, गोपी निषाद सपरिवार द्वारा 650, उषा निषाद द्वारा एक बाल्टी, सरोजनी निषाद द्वारा फूल कांच के लोटा एवं अन्य सामान, शंकर साहू द्वारा एक गिफ्ट कर, निर्मला यादव द्वारा एक गिफ्ट, श्रीमान कांता एवं सुकारो सब परिवार द्वारा भगवान के चरण कमल में 5000 का इक्यावन टिके हुए, राधा साहू के द्वारा फूल कांच थाली, अन्नदान, कृष्ण निषाद द्वारा एक गुमटी एवं गिफ्ट, शेर साहू द्वारा। टेकराम यादव द्वारा एक थाली। छोड़त हवे। के सुर झन लगावे। पानी जे पिए पियत भर ले। पानी जे पिए पियत भर ले। पानी जे पिए पियत भर ले। संग मा रखबे मोला कान्हा, जियत भर ले रे मोला मोहि डारे, मोला मोहि डारे कान्हा, तोर सांवली सूरत मन ला मोहि डारे, मोला मोहि डारे कान्हा, तोर सांवली सूरत मन ला मोहि डारे। जब तक पूरी ना हो मेरे साथ, जब तक पूरी ना हो मेरे साथ, तब तक दुल्हन नहीं दूल्हा की, तब तक दुल्हन नहीं दूल्हा की। जब तक पूरी ना हो मेरे साथ, जब तक पूरी ना हो मेरे साथ, तब तक नहीं दूल्हा, तब तक नहीं दूल्हा। जैसे जैसे भंवर पड़े, मन घर अंगना को छोड़े। जैसे जैसे भंवर पड़े, मन अंगना छोड़े। एक एक भंवर नाता अनजान से जोड़े। एक एक भंवर नाता अनजान से जोड़े। मन पर अंगना को छोड़े, अनजान से नाता जोड़े। मन घर अंगना को छोड़े, अनजान से नाता जोड़े। सुख के बदरी, आंसू की बरसात। सुख की बदरी, आंसू की बरसात। हो तब तक दुलहिन नहीं दुल्हागे। जब तक मेरी ना हो फेरे सात। जब तक मेरी ना हो फेरे सात। हो तब तक दुलहिन नहीं दुल्हागे। हो तब तक दुलहिन नहीं दुल्हागे। फेर सेल्फी। अब जतना बचे उचे सुते उते हव तेन मन आ जाव गा बराती घराती में। आखिरी बेरा आगे झरती। सरपंच महोदय टिकावन टिकाथे। अकेला नहीं टिका जी, जोड़ा संग टिकथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। सही बात हे, जोड़ा संग टिकथे। आहा। कका के ध्यान हे, मतलब महाराज डहर टिकना हे। देती आ। अब वो कहाँ हे? हैं? भात ला पसा का हे? बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलो भंडारी महाराज की जय हो। अच्छा। अउ बचे हव तेन आ जाव, नहीं त आरती ल सजाव। अउ जतना झन बराती घराती, हाँ, इसी बीच भाटापारा के रिद्धि सिद्धि गणेश उत्सव समिति के द्वारा 101 रुपये के टिकावन टिके हे। भाटापारा के? हाँ, भाटापारा वाला मन। वाह। बोलो उनके श्रद्धा भक्ति की जय हो। महोदय जी की जय। अशोक केसर निषाद द्वारा एक बाल्टी टिकावन टिका हुआ है। हीरा निषाद एक बिछिया टिके हे कान्हा जी के लिए। सरोज निषाद द्वारा एक गिफ्ट, सरस्वती निषाद द्वारा एक गिफ्ट। एम पचहर। हाँ, वही बात है। गुन्ना यादव द्वारा एक गिफ्ट, रिद्धि सिद्धि गणेश उत्सव समिति के द्वारा 101 रुपया। काली जोर ना 16,107 ठको बिहाव हो जाए। राहना। आरती करबो का? बोलो राधा कृष्ण भगवान की जय। 10 मिनट बाद। भगवान की मंगल 12 बजे आरती के पहली पब्लिक बैठे थे। टिकावन चलत हे, जेला जेला टिकना हे वो स्वतः आ सकथे, संकोच वश त्याग के। और निश्चित रूप से इस जगह और इस जगह टिकना एक बहुत बड़ा आध्यात्मिक उपलब्धि है। उन्हीं बीच में से विजय भैया भी आए हैं। महेंद्र गुरुजी, सरस्वती, सुमन, नेहा, यशवंत, लक्ष्य के द्वारा 551 रुपए के राशि आदरणीय गुरुजी के द्वारा। अउ अभी अभी पता चलिस हे कि बजरंग मानस परिवार के द्वारा टिकावन में 2100 रुपया के राशि प्राप्त हुई है। साधुवाद, धन्यवाद। बजरंग मानस परिवार, प्रेषक के रूप में आदरणीय कांताराम निषाद जी हैं। भरोसा राम एती आए ऊपर डहर, विजय भी एती आवा। आदरणीय गेंडरे कका डहर ले बाजार ठेकेदार विजय, अच्छा, वही 51 रुपए के राशि पहली चढ़ाए रहिस हे अउ पता नहीं के रुपए टिकट नहीं जानो। कोन हे? ओला बोल रहे हो। अभी 101 रुपया टिके हे, पहली 51 रुपया दे रहिस हे। आदरणीय राम भरोसा सिविल ठेकेदार 501 रुपया के राशि। भगवान से कामना करथन आप सबके जीवन में सदैव सुख शांति के संचार हो, रात दुगुनी दिन चौगुनी तरक्की करे, उन्नति करे, ढेर सारा शुभकामनाएं। और निश्चित रूप से परमात्मा के बीच ये प्रकार विजय। आदरणीय विजय गेंडरे बाजार ठेकेदार से निवेदन है कि महाराज के कर कमलों के द्वारा कुछ आशीर्वाद प्राप्त कर लेवे। आदरणीय राम भरोसा ठेकेदार जी। जी। 1051 रुपया। गोलू शर्मा, प्रॉपर्टी डीलर, 1001 रुपया उधारी में। नगद देवे। हाँ, आदरणीय कांताराम निषाद द्वारा। हाँ, आप दुहू ओला प्रेषक के रूप में। और 51 रुपया, ये 501 रुपया। 501 रुपया कांताराम निषाद का टिकावन में, टिकावन में। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। सरोजिनी निषाद के डहर ले 5 काठा धान बोले रहिस, मैं भुला गे रहेंव। 5 काठा धान। अउ सुखेन निषाद, ओकर डहर ले 201 रुपया। 5 काठा धान। या भौजी के नाम ले हो भैया आगे। 5 काठा धान बोले रहिस हे, वो बहुत पहली बोले रहिस हे, 1 घंटा पहली। त शिवचरण निषाद जी, शिवरतन निषाद जी पहुंचे ओकर कर कमलों के द्वारा। भैया, भैया, महाराज जग जा, आशीर्वाद प्राप्त कर ले, 5 काठा धान। दे आगा भंडारी, बोलो भंडारी महाराज की। आधा काठा धान सुकारो निषाद, वइसने नहीं होय गो, आधा काठा धान थोड़ी होही। अच्छा हाँ, अब कांता काका बोलत हे, तब चाची आधा काठा धान चाची के नाम से, वो पता नहीं हो। अरे बरतिया मन बर चाय पानी भेजवा गा। हाँ जी, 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 आयोजक समिति विशेष निवेदन, चाय दूध वाला कि लाल वाला चाय व्यवस्था कर दो। का हे, भगवान कृष्ण जन्म होरिस ना, त वो काके चाय पिए रहे? जब ले बरात आहन पानी बर नहीं पूछे। बरतिया मन ला पानी बर नहीं पूछा, सही बात। मन थोड़ा एखर मन के कम से कम देखो, तुरंत देखो। विशेष निवेदन, ध्यान दो भैया हो, पानी बाटल दो तीन ठो रख दे करो आगू में। काबर ही मन हे गा। वाह, आपके बिना तो रथ चले नहीं। सारथी। बिना बरात के हाँ, टिकावन टिका गे का? बाचे हे। अउ बाचे हे? नहीं। समिति वाला मन के बाचे हे। खाली मत होवन दो, जल्दी जल्दी आवा। समिति वाला मन के बाचे हे। वो अम्मल लगने वाला कि फिर? नहीं, आज ये हरे शनिवार हे, 12 बजे के बाद विदा होही। विदा होही। भैया, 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 गायन वादन भैया, 12 बजाबे ना? 12 नहीं बजाबे? अरे, एकर मन के 12 ल बजाबे, इसी के। हमर मन के 12 ल बजाना। नहीं, पानी ओकर स्वागत ल कर, धर बजाबो कहा। नहीं, ओला नहीं कहा था। कर, कर थोड़ा। बोलो लाडली सरकार की जय। लीजिए, पुनः समस्त नगरवासी पुरवासी को आज निश्चित रूप से कलिकाल में पुण्य का उदय हुआ है। लाखों करोड़ों पुण्य के उदय के बाद श्रीमद् भागवत कथा, पुरखा के आशीर्वाद अउ देवी देवता के विशेष आशीर्वाद से ये प्रकार से कार्यक्रम होथे, तो निश्चित रूप से आप सबों के महती भूमिका और आप सबों के हृदय में भक्ति के वो प्रादुर्भाव हुआ है, सभी को संचित मान के साथ आज श्रीमद् भागवत कथा बाजार चौक के धराधाम में हुई है। इनके लिए पुनः आयोजक परिवार एवं आयोजन के लिए, स्वयं के लिए, समस्त के लिए जोरदार हाथ उठा के जोरदार साधुवाद करते हुए स्वयं के लिए राधे राधे, राधे राधे। एक बार और भौजी का कहा था? सुनत नहीं हो? का होगे भौजी? 5 काठा धान बोले रहिस हे समिति के तरफ ले, महावीर बजरंग बली समुतु। राधे। श्री श्री राधे राधे। महावीर स्वयं सहायता समूह के डहर ले 501 रुपया। भौजी के लिए जोरदार ताली। बोल राधे कृष्ण भगवान की जय। बोलना पड़ेगा, बोल नहीं जाना का हो। राधे राधे की बोलना पड़ेगा, जोर से बोलना पड़ेगा। राधे राधे। हाथ को उठा के बोलना पड़ेगा। राधे राधे। आइए भजन। अउ पुनः माइक धरे हे, ले चालू कर दो। ते चाचा बोलिए राधे राधे। राधे राधे। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। जय नंदलाला, जय गोपाला, जय नंदलाला, जय जय। जय नंदलाला, जय गोपाला, जय नंदलाला, जय जय। मुकुट सिर गल बन माला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सिर गल बन माला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सिर गल बन माला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन के कुंज गलिन में, वृंदावन के कुंज गलिन में सबको नाच नचाए, हाँ, सबको नाच नचाए। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। जय नंद लाला, जय गोपाला, जय नंद लाला, जय। जय नंद लाला, जय गोपाला, जय नंद लाला, जय जय। गिरधर नागर कहती मीरा, सूर को श्याम लुभाया, सूर को श्याम लुभाया। गिरधर नागर कहती मीरा, सूर को श्याम लुभाया, सूर को श्याम लुभाया। गिरधर नागर कहती मीरा, सूर को श्याम लुभाया, सूर को श्याम लुभाया। गिरधर नागर कहती मीरा, सूर को श्याम लुभाया, सूर को श्याम लुभाया। तुकाराम और नामदेव ने, जय हो। तुकाराम और नामदेव ने विठल विठल गाया, विठल विठल गाया। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। जय नंद लाला, जय गोपाला, जय नंद लाला, जय। जय जय, जय नंद लाला, जय गोपाला, जय नंद लाला, जय जय। नरसी ने करताल बजा के सांवरिया को रिझाया, सांवरिया को रिझाया। बंसी के तान बजा के सांवरिया को रिझाया, सांवरिया को रिझाया। नरसी ने करताल बजा के सांवरिया को रिझाया, सांवरिया को रिझाया। नरसिंह ने करताल बजा के सांवरिया को रिझाया, सांवरिया को रिझाया। सबरी ने अपने हाथों से, जय हो। सबरी ने अपने हाथों से प्रभु को बेर खिलाया, प्रभु को बेर खिलाया। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का दर्शन पाए, श्याम ले दर्शन पाए। राधा शक्ति बिना न कोई श्याम ले दर्शन पाए, श्याम ले दर्शन पाए। राधा शक्ति बिना ना कोई श्याम ले दर्शन पाए, श्याम ले दर्शन पाए। आराधन करि राधे राधे, जय हो। आराधन करि राधे राधे, कान्हा तोरे आए, कान्हा तोरे आए। राधे गोविंदा, मन भज गे हरि का प्यारा नाम रे। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम रे। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम रे। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है, मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। बोलिए बांके बिहारी की जय। साधुवत। आप सभी को ताली बजाना चाहिए। जोरदार, जोरदार। राधे राधे। परिंदों को नहीं दी जाती तालीम आसमानों में उड़ने की, परिंदों को नहीं दी जाती तालीम आसमानों के उड़ने की। जो हौसला का उड़ान उड़ता है, उसे परवाह नहीं होता गिर जाने की, गिर जाने की। निश्चित रूप से हमारी एक छोटी सी, नन्ही सी, प्यारी सी बेटिया है, जो मंच में आप सबको भगवान कृष्ण की भजन सुनाए, हम इसके लिए जोरदार, जोरदार, जोरदार। अउ हमर बेटिया के लिए और हमर समय अभाव को देखते हुए एक ही भजन के समय और साथ साथ कांता कका मोला बार बार कहाथे, "ओ चाची ते संकेत कर देबे तब मैं बोल दूं, ते नहीं कहिबे ना त मैं बोलबे नहीं करूं।" अभी काय कहिथे बेटी? मंगल आरती में जुड़ना है। चेतन निषाद, देवकी निषाद, रूपाली निषाद, कुमकुम निषाद, यासिका निषाद के डहर ले 201 रुपया के राशि आए हे। नवा अंजोर समूह के ओर से 1101 रुपया के राशि आदरणीय सम्माननीय भाई डॉक्टर कमलेश निषाद की स्मृति में दुर्गा के डहर ले 501 रुपया के श्रद्धा सुमन आई है। ईश्वर से कामना करथन, वो जीवात्मा जहाँ कहीं भी हो, भगवान अपन चरण में स्थान दे ओकर, और हमर बीच में सदैव ओकर स्नेह, दुलार, ममता, प्यार मिलत रहा है। बहुत ही मिलनसार भाई थे, डॉक्टर भी थे, गुरुजी। गवर्नमेंट जॉब थे। उन्होंने हमर कार्यक्रम में भिन्न भिन्न रूप में सहयोग प्रदान करते थे। उनके लिए पुनः साधुवाद ज्ञापित करते हुए विजय गेंडरे की ओर से 51 रुपया, रुक्मणी निषाद की ओर से 51 रुपया और पुनः कांत काका काय कहाथे? जल्दी का काका, फेर 500। 501 रुपया आदरणीय कांताराम निषाद एवं सुकारो चाची के डहर ले 501 रुपया और के कठा धान हे तो श्रद्धा सुमन के साथ महाराज जगह समर्पित कर देबे। गोलू महाराज के घलो उधारी हे, उहू ल पूरा कर देबे। बंटी महाराज तक बाचे का गा? बंटी महाराज के अता पता नहीं। नहीं, वो कका जानत होही। ओए दे। हाँ, हो गया। 10 रुपया कहाँ? रहेगा। और लीजिए, इस कार्यक्रम को दो शब्दों के साथ भाई ललित कुछ कहना चाहत हे, हाँ। ओला मंच सादर समर्पित हे। जोरदार ताली बजा पहली गुरु जी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। बांके बिहारी लाल की। चलिए एक स्वर में, जय जय श्री राधे, जोर से जय जय श्री राधे। कहिथे कवि मन ह, बड़े भैया सीखे हन, प्रेम अउ मया के जब बात आथे ना, त एक ठो लाइन याद आथे, मया करे बर गोठियाए लगथे, मया करे बर गोठियाए लगथे। अउ मैं देखत हंव, तुमला ताली बजाए बर ना बार-बार जोजियाए लगथे। अभी हमर रेखा बहिनी सुग्घर ढंग से गीत गइसे, तो सिर्फ रेखा बहिनी के लिए नहीं, सबो बेटी के लिए। ओस की बूंद होती है बिटिया, माँ बाप अगर दुखी है तो रोती है बिटिया। अभी राधा रानी के समीप में बैठे-बैठे विचार कर रहे थे कि बेटियां क्या हैं। कहिथे, एक पुण्य के उदय होथे त पुत्र के प्राप्ति होथे अउ 100 पुण्य के उदय होथे त पुत्री के प्राप्ति होथे। तो ओस की बूंद होती है बिटिया, माँ बाप अगर दुखी तो रोती है बिटिया। हीरा है अगर बेटा तो मोती है बिटिया। लड़का मन भड़कहू मत भैया, है ना, तुहरो मन बर बोलबो। हीरा है अगर बेटा तो मोती है बिटिया, एक कुल को जोड़ता है बेटा तो दो कुल को जोड़ती है बिटिया, दो कुल को जोड़ती है बिटिया। ये बेटी की भाव होती है। और बेटी ये भी कहती है, बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी, तारा बनूंगी, मैं सहारा बनूंगी। जिनके बेटी बेटी है ना, तो ये ना समझे कि मेरे कोई सहारा नहीं है, क्योंकि मेरी खुद दो बेटियां हैं, भैया के चार बेटा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। राधे कृष्ण भगवान की जय। ये लड़का ह छोटे मोटे नो हे, शिक्षा के टीचर हे, मास्टर हे, अउ ये ह एकर दो झन बेटी हे, तो मोर तो चार चार बेटी हे। अब महू बता दो, बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। आज मोर बेटी ह मेडल पाए हे संस्कृत में, संस्कृत विषय में 100 में वह 97 नंबर पाए हे। अब बेटी के बात बता, आजेच पाए हे भाई रिजल्ट में। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। लाडली सरकार की जय हो। अउ वो दिखत घलो हे, दिखत घलो हे। अतका जगह में ए डहर तो पूरा नारी हे, अउ वो डहर हे पुरुष। उत्तम है ना भाई। लीजिए, ज्यादा कुछ विलंब न करते, साधुवत कल ज्ञापित करना है और जिसे भी निश्चित रूप से वो दान ऐसा दान है। गुरुजी। 2 मिनट गुरुजी पूरा। ते बोल ना गा, दान के बारे में बोल, चढ़ौतरी के बारे में बोल। मैं बोल देथंव का, दान हे पूरा समझा के बताही, काबर विश्लेषण करके। मैं ये बोलत हंव कि शाम के समय जल्द से जल्द आप मन ह सुदामा चरित अउ चढ़ौतरी अउ मोक्ष, परीक्षित मोक्ष, ओकर बाद पूरा गांव घूमना है, वो हिसाब से जल्द से जल्द आना है। अउ चढ़ौतरी ओतने समय महाराज रही के, अउ इस समय चढ़ाहूं कहिके मत सोचहू, बिहनिया ले चढ़ाए चालू कर दे रहू अउ नाम ला लिखवा ले रहू पोषण नहीं सुमित जगह। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब ले बता दान के महिमा। ले परीक्षित भगवान मन कहाँ हैं? बैठो जी। परीक्षित भगवान मन ला कहाँ हैं? मैं बार बार कमलेश भाई ल टोकत रहे हूँ, परीक्षित भगवान हे, अउ भगवान ला टोकत रहे हूँ, जब नाचत रहिस ना, तो भैया काल मन परीक्षित भगवान नाचे ना, तो देखो न परीक्षित भगवान, तो ये परीक्षित भगवान मन स्थान ग्रहण करे। जतका भी यहाँ उपस्थित हे आज के शादी में, आप सबो ला बधाई हो। कोई तन से, मन से, कोई धन से, कोई टिकावन के माध्यम से सबो दान करे हे। ईश्वर से मांगन कामना करत हूँ, आप सबके जीवन में सदैव सुख शांति के संचार हो और निश्चित रूप से ये दान ह व्यर्थ नहीं जाए। जे प्रकार हवा दिखाई नहीं देवय, तो वो दान ऐसा दान है, जेमा एक दिन पहली बोले रहे हो, चार युग के बाद, और चार युग में ना, कलयुग में कहे, कलयुग केवल नाम अधारा, सुमरै सुमरै उतरही नर पारा। और कोई कल्पना नहीं कर रहिस होही कि आज आधार कार्ड में सबके नाम लिंक है। ध्यान दीजिएगा, मैं कल बोले रहे हूँ दिन, बुद्धि के देवता गणेश जी। अउ गणेश ला कोई चला सकथे तो मुसवा, अउ ये कंप्यूटर बुद्धि के देवता हे, ओला चलाथे तो बगल में माउस हे, ओला इंग्लिश में माउस कहिथे, ओला मुसवा हे, वो मुसवा के बिगन नहीं चले। अउ बुद्धि के देवता, महिमा जासु जान गनराऊ, प्रथम पूजत नाम प्रभाऊ। गणेश जी महाराज हे, बुद्धि के देवता हे। अउ कलयुग केवल नाम आधारा। अउ आज 4 महीना के लइका नहीं हो रहे, आधार कार्ड में लिंक हो जाथे। आधार कार्ड, अरे नाम तो दूसरा रख सकत रहिस हे, लेकिन पहली भविष्य ला निर्धारित कर दे। ते कितना भी पढ़ ले, कितना भी विद्वान हो जा, जहां शास्त्र के बात आथे ना, तो जीरो हो जाबे। किडनी के आविष्कार, एक चीज मैं आज इस मंच के माध्यम से पूरे भारत और पूरे छत्तीसगढ़ में कुछ संकेत करना चाहूँ। आदरणीय गायक हारमोनियम मास्टर जी, कुछ ज्यादा नहीं, 2 मिनट। अच्छा। आइए, हमर छत्तीसगढ़ के चिंतन कैमरा लगाओ सुमित डहर। वो कैमरा वाला मत कहा, छत्तीसगढ़ के चिंतन करथन और छत्तीसगढ़ में हृदय में भक्ति ज्यादा काबर उबकथे, वो चीज ला देखथन। आओ, वन गमन पथ में जब खोज करिस छत्तीसगढ़ में, वन गमन पथ के जब खोज करिस हे, त दंडक वन के जब खोज करिस, त छत्तीसगढ़ में पाए गए हे। छत्तीसगढ़ में सीतामढ़ी, कोरियर जिला, वहां से जब भगवान राम के जब वन गमन पथ होइस हे, तो दंडक वन के जब खोज करथे ना, तो छत्तीसगढ़ में कुछ कुछ वंश मिलथे। उही जगह के हमन हरन और धन्य हमर भाग हे, जगह जन्म ले हन। सीतामढ़ी, सीतामढ़ी से कोरिया जिला मध्य प्रदेश से छत्तीसगढ़ में भगवान राम और लक्ष्मण और सीता प्रवेश करे हे। और जब आगे जाते हैं, तब माता सीता हे छत्तीसगढ़ के जिला प्रयाग कहिथे राजिम, राजिम में कुलेश्वर भगवान हे और कुलेश्वर भगवान के जब पूजा करिस हे, माता सीता हे इष्ट देवता, कुल देवता के जब पूजा करिस, ओला कुलेश्वर भगवान किहिस। आगे जाथे, कनौज क्षेत्र में देखे ल मिलथे शिवरी नारायण। कनौज क्षेत्र में शिवरी नारायण, जिहां भगवान हे नंदिया के तीरे तीर, वो समय रोड रास्ता नहीं रहिस हे, नंदिया के तीरे तीर जात रहिस हे, तो वो शबरी नारायण हा, शबरी नारायण में माता शबरी हे, भगवान ला कंद मूल फल सुरसरि दिए राम कहुँ आनि, प्रेम सहित प्रभु खायो बारंबार बखानी। ओकर बाद धमतरी जिला में एक चीज अउ देखे ल मिली, डोंगा पथरा, पथरा हा, डोंगा हा पथरा बन गे। आप जाके देख लो, डोंगा हा पथरा बन गे। त डोंगा पथरा काबर बनिस? त मामा और भांचा एक साथ नंदिया ल पार करत रहिस हे, त उही दिन ले लकड़ी के डोंगा हा पथरा, लकड़ी के डोंगा हा पानी में बुड़ जाथे अउ पथरा बन जाथे। उही दिन ले छत्तीसगढ़ में ही भांचा के पूजा होथे, दूसरा जगह पूजा नहीं होय। आप देख लो, मैं छत्तीसगढ़ से बाहर भी जाके देखे हूँ, लखनऊ में रहे हूँ, कलकत्ता गे रहे हूँ, उड़ीसा गे रहे हूँ, मध्य प्रदेश गे रहे हूँ, भांचा के पूजा नहीं होवय। भांचा के पूजा होथे तो मात्र छत्तीसगढ़ में भगवान के राम मान के। और ये आरंग जिला के बगल में लगे हे, रायपुर जिला के बगल आरंग विकासखंड चंदखुरी, और चंदखुरी के बीच तरिया में एक ठा मंदिर हे, ओला किथे कौशल्या महतारी। पूरे भारत में नहीं, पूरा विश्व में एक जगह मंदिर हे, वो कौशल्या महतारी हे। और एकर नाम का रहिस हे? ये भानुमन के राज्य रहिस हे, और भानुमन के राजा के एक झन बेटी, जेकर नाम भानुमती रहिस। भानुमन के राज्य, जेकर एक झन बेटी भानुमती, जब ये बिहाव होके अयोध्या में गिस हे, त अयोध्या के मन किहिस हे, ये कौशल क्षेत्र आहे, कौशल क्षेत्र से आहे, एकर नाम कौशल्या होना चाहिए, तब ओला कौशल्या कहिथे। तो आज ये चंदखुरी में, बीच तरिया में कौशल्या के मंदिर हे। पूरे भारत में नहीं, छत्तीसगढ़ में नहीं, पूरा विश्व में एक जगह मंदिर हे। अब ये जगह दर्शन करना चाहिए। तो माँ अउ हमन कोन अन, पूरे भारत माता और भारत माता के तीन भरत की कथा सुना हे महाराज जी हे, मैं देखत रहूं तीन भरत, जड़ भरत, एक राम के भाई भरत, अउ एक भारत। अब ये भारत ला भारत माता काबर किथे? तो भारत की माता विदेश में जब एक भगवताचार्य जब विदेश चर्चा करे ल गिस, तो ले ना, एक भगवताचार्य भागवत पढ़े ल गिस ना विदेश में, तब विदेश के आदमी एक बात किहिस, कइसे भैया, तुंहर देश के मन ला उल्लू बनाथव, सब उल्लू बने हो, तभे त आहो काहे में? या नाच कूद करे लागहू, जो भी हो, लेकिन जब भाव ला जानना हे त एक भगवताचार्य विदेश गिस भागवत पढ़े ला, त उहाँ के मीडिया वाला मन आके पूछथे, भैया, भैया, आप भारत के ला उल्लू बनाथव, बनाथव, लेकिन हमर देश ला उल्लू बना ला हव। बोले, काबर? भैया, जतका भी देवी देवता हे, जतका हे भगवान के 24 अवतार हे, भारत में होए, जतका देवी देवता के अवतार होए, भारत में होए, एक आध ठो बता दो हमर देश में जनम ले होही ते। तब भगवताचार्य बोलथे, भैया, तोर देश के नाम का हे? America, Switzerland, Spain, Australia. हमर देश के नाम का हे? भारत। भारत की माता। अरे महतारी रही तो बेटा तो जनम लेबे करही। अउ तोर ऑस्ट्रेलिया माता नइ हे, स्विट्जरलैंड माता नइ हे, स्पेन माता नइ हे, लेकिन भारत की माता हे। अउ भारत की माता हे जेकर घर में भारत माता हे, अउ माता हे तो पुत्र के जनम होबेच करही। तो यह पूरा 24 अवतार हे, देवी देवता के अवतार हे। इन्हीं भाव के साथ पुनः साधुवाद ज्ञापित करते हुए लीजिए मंगल आरती। एक छोटा सा राम नाम कीर्तन के बाद। एकरे सेती कहे गा भैया, भारत माता हे अउ छत्तीसगढ़ हमर महतारी हे। एकरे सेती कहे गले हे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। चलो, अपन अपन स्थान से खड़े हो जाओ। आइए, आप सभी अपने अपने स्थान पर खड़े हो जाएं, आरती करें, फिर सादर आप सभी से विदाई। हरि ओम। चंद्रमा मनसो जात चक्षोः सूर्यो जायत श्रोत्रात् वायुः प्राणस्य मुखादग्निर्जायत। साज्यं च वर्तसहितं वहिना योजितं मया। दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यं देवीरापहम्। इदगुं हविः प्रज्वलनं मे अस्तु दशभिरगुं। सर्वगणगुं स्वस्तये आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्न भयसनि अग्निं प्रज्वलां बहुलां मे करोत्वन्नं पयोरेतु अस्मासु दत्त। हेलो, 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 कैमरा के बगल में आगू पाछू हट जाओ। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। सांवले सरकार की जय। दुल्हे सरकार की जय हो। आइए सुंदर मंगल आरती। आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। गले में वैजयंती माला, गले में वैजयंती माला। बजावे मुरली मधुर बाला, बजावे मुरली मधुर बाला। श्रवण में कुंडल झलकाला, श्रवण में कुंडल झलकाला। नंद के नंद श्री आनंद कंद, मोहन बृज चंद, राधिका रमन बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। गगन सम अंग कांति काली, गगन सम अंग कांति काली। राधिका चमक रही आली, राधिका चमक रही आली। लटन में ठाढ़े बनमाली, लटन में ठाढ़े बनमाली। भ्रमर सी अलग कस्तूरी तिलक, चंद्र सी झलक ललित छवि श्यामा प्यारी की, गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरिधर कृष्ण मुरारी की। कनकमय मोर मुकुट बिलसै, कनकमय मोर मुकुट बिलसै। देवता दर्शन को तरसै, देवता दर्शन को तरसै। गगन सो सुमन सुमन राशि बरसे, गगन सो सुमन राशि बरसे। बजे मुरझंग मधुर मृदंग, ग्वाल निसंग अतुल रति, गोप कुमारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। जहाँ ते प्रगट भई गंगा, जहाँ ते प्रगट भई गंगा। कलुष कलिहारन श्री गंगा, कलुष कलिहारन श्री गंगा। स्मरण ते होत मोह भंगा, स्मरण ते होत मोह भंगा। बसी शिव शीश जटा के बीच, हरै अधिक चरण छवि श्री बनवारी की। कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। चमकते उज्ज्वल तट रेणु, चमकते उज्ज्वल तट रेणु। बज रही वृंदावन वेणु, बज रही वृंदावन वेणु। चहु दिस गोप ग्वाल धेनु, चहु दिस गोप ग्वाल धेनु। हसत मृदु मंद चांदनी चंद, कटत भव बंध टेर सुनि दीन भिखारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। गिरधर कृष्ण मुरारी की, गिरधर कृष्ण मुरारी की। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेन्द्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवं भवानी सहितं नमामि। अवतार माला पुलकाल काले, पाताल माला तुलसीधराय। दिगंबराय च दिगंबराय, नमः शिवाय च नमः शिवाय। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव। त्वमेव विद्या गुरुः त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। अच्युतं केशवं राम नारायणं, वासुदेवं हरिं, श्रीराम माधवं राम वल्लभं, जानकी नायकं रामचन्द्रं। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्ण कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे। नट छट बंसी वाले गोकुल के राजा, मेरी अखियाँ तरस रही है, अब तो दर्श दिखा जा। नट छट बंसी वाले गोकुल के राजा, मेरी अखियाँ तरस रही है, अब तो दर्श दिखा जा। आओ नंदलाल बरस रहे नैना, आओ नंदलाल बरस रहे नैना। आओ नंदलाल बरस रहे नैना, आओ नंदलाल बरस रहे नैना। बरस रहे नैना, बरस रहे नैना, बरस रहे नैना, बरस रहे नैना। बरस रहे नैना, बरस रहे नैना। बरस रहे नैना, बरस रहे नैना। आओ नंदलाल बरस रहे नैना, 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 आओ नंदलाल हरि ओम। यानि कानि च पापानि जन्म जन्मांतर कृतानि च। तानि सर्वाणि विनश्यन्तु प्रदक्षिणायां पदे पदे। ॐ आरागितं शीतलीकरणं दीपदर्शनं तथा नमस्कारं करोमि। जलेन शीतलीकरणं आरतिकं समर्पयामि। जलेन शीतलीकरणं आरतिकं समर्पयामि। अथ श्रीमन्त्रपुष्पाञ्जलिं। हरिः ॐ। यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्यासन् ते ह नाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। हरिः ॐ। स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समुद्रपर्यायैः स्यात् सार्वभौमः सार्वयुक् आर्धात् परार्धात् पृथिव्यैः समुद्रपर्यन्ताय एकराणि ते श्लोकोऽप्यगेतो मरुतः परिवेष्टारो मरुतश्च वसंगृहे आविश्य तस्य कामाप्ने विश्वे देवाः सभासद। हरिः ॐ। एकदन्ताय च विद्महे वक्रतुण्डाय च धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। हरिः ॐ। यत्पुरुषाय विद्महे महादेवाय च धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। हरिः ॐ। नन्दनन्दनाय च विद्महे यशोदानन्दनाय च धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात्। सेवन्तिकाबकुलचम्पकपाटलाब्जैः पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। राधा मेरी स्वामिनी, मैं राधन को दास, जनम जनम मोहि दीजियो श्री वृंदावन वास, श्री वृंदावन वास। हरि ओम। नाना सुगंधि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च, पुष्पांजलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर, गृहाण सुरेश्वर। सुमन सुगंधित सुमन लय, सुमन सुभक्ति विचार, पुष्पांजलि अर्पण करूं, करो नाथ स्वीकार, कृष्ण करो स्वीकार। हरि ओम। बालकृष्ण देवताभ्यो नमः। श्री मंत्र द्वारा मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। बोले सरकार की जय। व्यास नारायण भगवान की जय हो। हमारी सभी देवी देवताओं की जय हो। राम के समस्त देवी देवताओं की जय हो। अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। बोले सत्य सनातन धर्म की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय हो। गौ माता की जय हो। बोले धर्म सम्राट स्वामी श्री कृपात्री जी महाराज की जय। गुरु स्वामी श्री शंकराचार्य जी महाराज की जय। नमः पार्वती पते हर हर महादेव। शंभो दुख हर, कष्ट हर, रोग हर, दारिद्र हर, हर हर महादेव। जय।